गुरु जिधर उधर देखते, क्योंकि रात का समय होता ना, शांत वातावरण होते हैं, आवाज दूर दूर चले जाती है, बिल्कुल धीमी आवाज भी सुनाई देती है। गुरु जी देखते इधर उधर, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम, आवाज कहां से आ रही है? दिखता कुछ भी नहीं है। गुरु जी ने कहा अपने शिष्यों को, उठो तो जरा, देखो तो सही, आवाज आ रही हरि शरणम, गुरु शरणम। शिष्यों से कहा कि इस जगह को खोदो जरा। शिष्य खोदने लगे जगह। जैसे खोदने लगे, जैसे जैसे जगह खोदने लगे, ऐसे ऐसे खूब आवाज आ रही है, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम। जैसे गड्ढा खोदा, नीचे देखे, कुंभा कुम्हार, कुम्हार समाधि में बैठे, वहां पे हरि जी बैठे कुम्हार के पास। समझ में आ रही? भगवान विष्णु बैठे अपने भक्त के पास। जैसे भगवान ने देखा कि साधु, भगवान अलूप हो गए। कुम्हार को होश आई कि मेरे हरि जी कहाँ गए, मेरे प्रभु जी कहाँ गए, मेरे गुरु जी कहाँ गए। सज्जनों, संतों ने कहा, ये कौन है, कौन है? शोर हुआ इधर उधर, पता किया, वो स्त्री आई रोती रोती कि ये मेरे पति है। बोला, बाप रे, पति ऊपर तो घास भी जम गया था। इतने इनके नाम में शक्ति है। स्त्री कहती, ये मेरे सतगुरु की शक्ति है, मेरे भगवान की कृपा है, जिनका हम नाम लेते थे। और मैं भगवान से प्रार्थना करती थी कि हे भगवान, हे हरि, हे सतगुरु, मेरे पति की रक्षा करना। ये धर्म पत्नी के अंदर जो ताकत है ना, एक योगी में नहीं होती। और गुरु नाम में जो शक्ति है, मैंने पहले ही कहा कि हमारा भजन जब पक जाएगा, हमारा कोई बाल बांका नहीं कर सकता, क्योंकि हम नाम में अभी कच्चे होते हैं, इसीलिए डोल जाते हैं थोड़ी थोड़ी बातों में, भूल जाते हैं अपना भजन को। दुख आया तो भगवान के घर जाना छोड़ देते हैं, सुख आया तो गुब्बारे की तरह फूल जाते हैं, क्योंकि अभी हमारा भजन पक्का नहीं है। इसलिए कहते हैं, अजब है गुरुओं का दरबार, भरा जहाँ भक्ति का भंडार। गुरु चरणों में भक्ति का भंडार है, गुरु दरबार में भक्ति का खजाना है। जानिए तब ही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा। कर लो गुरु चरणों का ध्यान, तुम्हारा हो जाए कल्याण। कर लो गुरु चरणों का ध्यान, तुम्हारा हो जाए कल्याण। वो भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। वो भव से पार लगाते हैं। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। स्वागतम गुरु गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। श्यामा तू अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। श्यामा तू अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। मैं रही तेरे भरोसे ते, श्यामा तेरे भरोसे ते। मैं रही तेरे भरोसे ते, श्यामा तेरे भरोसे ते। कृष्णा माधव तू अपना ना बणिया, तेरे भरोसे ते। माधव तू अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। हाथ में कड़वा नल पानी, हाथ में कड़वा गंगा जल पानी, हाथ में कड़वा गंगा जल पानी। श्यामा कृष्णा चरण धुला गए और मैं रही तेरे भरोसे ते। माधव चरण धुला गए हो, मैं रही तेरे भरोसे ते। मैं रही तेरे भरोसे ते, श्यामा तेरे भरोसे ते। मैं रही तेरे भरोसे ते, श्यामा तेरे भरोसे ते। कृष्णा माधव तू अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। गोविंद तू अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। हाथ कटोरी केसर वाली, हाथ कटोरी केसर वाली। श्यामा माधव तिलक लगा गए और मैं रही तेरे भरोसे ते। कृष्णा तिलक लगा गए और मैं रही तेरे भरोसे ते। मैं रही तेरे भरोसे ते, श्यामा तेरे भरोसे ते। मैं रही तेरे भरोसे ते, माधव तेरे भरोसे ते। कृष्णा गोविंद माधव तू अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। हरि बोल, श्री राधे। हाथ में करनी फूलां माल भरनी, हाथ में करनी फूलां माल भरनी। श्यामा माधव हार पहना गए और मैं रही तेरे भरोसे ते। श्यामा हार पहना गए और मैं रही तेरे भरोसे ते। कृष्णा भोग लगा गयो, मैं रही तेरे भरोसे पे। हरि बोल श्री राधे। मैं रही तेरे भरोसे ते, श्यामा तेरे भरोसे ते। मैं रही तेरे भरोसे ते, माधव तेरे भरोसे ते। कृष्णा गोविंद माधव तू अपना ना बनिया। मैं रही तेरे भरोसे ते, श्यामा तू अपना ना बनिया। मैं रही तेरे भरोसे ते। बोलो श्री वृंदावन। सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, जयकारा माँ शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, सतगुरुदेव भगवान की जय। ओम, ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण, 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 नारायण। ज्ञानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। बिन भागां सतसंग ना लभे। बिन भागां सतगुरु ना लभे। बिन भागां सतसंग ना लभे। बिन भागां सतगुरु ना लभे। केई जन्म के बिछड़े सतगुरु, ए जन्म तेरे लेखे। ए जन्म तेरे लेखे सतगुरु, ए जन्म तेरे लेखे। बिन अमला कोई पार न लंघे। बिन अमला कोई पार न लंघे। बिन भागां सतसंग ना लभे। बिन भागां सतगुरु ना लभे। बिन भागां सतसंग ना लभे। बुल्ले नूं लोकी मत्ती देंदे, तूं जा मंदर मसीती। तूं जा मंदर मसीती बुल्लेआ, तूं जा मंदर मसीती। बिच मसीती दे की कुछ हुंदा, जे दिलों नमाज न लीती। जे अंदरों न गई पलीती, बिन अमला कोई पार न लंघे। बिन अमला कोई पार न लंघे। बिन भागां सतसंग ना लब्भै, बिन भागां सतगुरु ना लब्भै, बिन भागां सतसंग ना लब्भै। ओम नारायण। गुरबानी दा शब्द ऐ कि जब तक बंदे गी कोई रैह्बर नहीं मिले, कोई अच्छा संत नहीं मिले, बंदा भटकदा रौंह्दा। कदे भी बंदे दी भटकना जेह्ड़ी ओह् मिटदी ऐ। जि'यां न्हेरे बिच बंदा रस्सी गी सप्प समझी लैंदा, काई दे मूचड़ा गी बंदा बंदा समझी लैंदा, न्हेरा होऐ। इ'यां गै जिन्ने धोड़ी बंदे गी कोई अच्छा संत नेईं मिले, ओम। बोलो शंकर भगवान की जय। न्हेरे विच रस्सी बी सप्प लभदा। इ'यां गै बंदे दे अंदर जिसलै न्हेरा होऐ, ओह् बी बंदा भटकदा रौंह्दा। थाएं-थाएं, थाएं-थाएं हीखियां लाइयै बेही जंदा। लेकिन जब तक बंदे गी अंदर संतुष्टि नहीं हो, जब तक बंदे गी विश्वास नहीं हो, पैह्ले असें दिक्खना ऐ, सत्संग सुनने दा मतलब इ'यै ऐ। एह् निं कि केईं लोक एह् बी अहंकार बधाई लैंदे कि मी इन्ने सतवाह् सुनी ओड़े, मी इन्ने पाठ करी ओड़े। उं'दे बारे च गुरु नानक ने बड़ा सुंदर आखे दा, "पढ़ पढ़ गड्डी लद्दिए, पढ़िए जेते खात, पढ़िए जेते बरस बरस, पढ़िए जेते मास, पढ़िए जेते आरजा, पढ़िए स्वांस स्वांस, नानक लेखे इक गल्ल, होमै चखना चाख।" साढ़ा कोई फायदा नहीं सुनने दा जे अस संतें दी वाणी पर अमल नहीं कीता। अमल केह् ऐ? फिर बुल्ले शाह भी आखा दे, कामल संत आखा दे सारे, "पठ नवाजां ते चिक्कड़ रोजे, कलमे ते फिर गई स्याही, बुल्ले नू रब अंदरू मिलेआ, भुल्ली फिरे लुकाई।" क्या अस इ'नें लोकें दी गल्लें गी अमल नहीं करदे अस? बुल्ले शाह भी आखा दा कि तेरे पाठ कुसा लेखे नहीं, जिदा तू पाठ करा दा, पैह्ले उसी समझ ते सेही। पाठ नवाजां ते चिक्कड़ रोजे, कलमे ते फिर गई स्याही। एह् महापुरुषें दे अनुभव न। ते गुरु नानक देव जी आखा दे कि तू पढ़ी पढ़ी, पढ़ी पढ़ी, पढ़ी पढ़ी कदें ग्रंथें दियां गड्डियां लद्दी लैगा। पूरी उम्र पढ़दा रौह्गा, पढ़िए जेते आर जा, पूरी उम्र पढ़िए, स्वांस स्वांस, हर स्वांस पढ़, तां केह् बनी जाना? अहंकार गी जन्म देगा। म्हीने पाठ रोज करी ओड़नी, अहंकार। गल्ल उसलै मुक्कनी जिसलै पढ़ी दी गल्ला पर तू अमल कर। महाभारत दा इक प्रसंग ऐ कि गुरु द्रोणाचार्य कौरवें बी पढ़ांदे हे ते पांडवें बी पढ़ांदे हे। आचार्य हे, टीचर हे। तो इक दिन गुरु द्रोणाचार्य ने एह् सबक दित्ता कि सदा सच बोलो, इसी याद करियै। दूए दिन जिसलै सारे स्टूडेंट आए, गुरु ने आखेआ, "सबक सनाओ, कथा गी सुना करो सत्संग दी। कथा गै असली प्रसाद ऐ। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह् आत्म हत्या करियै मरदा। कथा नहीं सुनना सब तो बड्डा पाप ऐ, सब तो बड्डा पाप। एह्दे कोलू सारे पाप निक्के न।" सती माता ने कथा नहीं सुनी ते आत्म हत्या करने पेई। शिव जी भी उसी नहीं बचाई सके, शिव जी भी नहीं बचाई सके। ते अस कुत्थूं बचाई लैगे उस बंदे गी? अस उस बंदे गी कुत्थूं बचाई लैगे जेह्ड़ा कथा नहीं सुनदा? शिव जी नहीं बचाई सका ते अस कुत्थूं बचाई लैगे? हालांकि ओह् शिव जी दी पत्नी ही, आत्म हत्या करने आह्ली। कथा नहीं सुननी, इस कोलू बड्डा कोई अपराध नहीं। सती भी कथा बिच अग्गें बौंह्दी ही। एह् थोड़ी भी कथा च गेदे हे अस, तां केह् होई जाना गेदे? जे उत्थै जाइयै सुनी नेईं ते गेदे ते कोई फायदा नेईं। गेदी ते ओह् बी ऐ। धुंधुकारी तरेआ, बाकी लोक बैठे दे रेही। उ'नें आखेआ, "महाराज, एह् लोक की निं तरे?" उ'नें आखेआ, "इ'नें सुनेआ कक्ख निं।" महाराज बैठे दे होंदे, उ'नें आखेआ, "बौह्ने कन्नै केह् होई जाना? बौह्ने कन्नै केह् होई जाना? बौह्ने कन्नै कुछ निं। बौह्ने कन्नै इन्ना हारा होई सकदा ऐ भी बट्टा जिन्ना चिर पानिया बिच ओह् गिल्ला ऐ, ठंडा ऐ। नारायण बाहर आया ते फिर सुक्क मसुक्का।" दूए दिन गुरु द्रोणाचार्य ने पुच्छेआ, "सनाओ भाई, सबक याद करी आए ओ?" सारे फटोफट बोलिए, "महाराज, करी आए।" "केह् सबक?" "सदा सच बोलो।" अच्छा। युधिष्ठिर चुप रेहा, धर्मराज युधिष्ठिर, जेह्ड़ा धर्मराज दा अवतार ऐ, ओह् चुप रेहा। गुरु ने आखेआ, ओह् डांटेआ, गुरु ने निक्खरेआ, "ओह् इन्ना हारा सबक तू याद नहीं कीता?" डांट खाई लेई, चुप रेहा। दूए दिन फिर आया, उन्नै आखेआ, "सबक याद कीता?" फिर चुप रेहा। दूए फटोफट सनाई। तीसरे दिन फिर आया, फिर उन्नै सनाया। उन्नै आखेआ, "यार, तू 2 दिन की नहीं सनाया?" उन्नै आखेआ, "महाराज जी, जिन्ना सबक तुस दित्ते दा हा, जिन्ने धड़ी ओह्दे उप्पर मी चली नहीं लैंदा, मी केह् सनां?" हाय हाय, एह् सबक होंदा ऐ। गुरु ने चुक्केआ, गले लाई लेआ। उन्नै आखेआ, "जद मी सच्च बोलना सिक्खङ नेईं ते मी कि'यां सनाङ तुसें गी?" जिस बंदे दी कैह्नी कथनी इक नेईं, केह् फायदा सुनने दा महाराज, सनाने दा बी केह् फायदा? अज्ज साढ़ी कैह्नी कथनी दा बड़ा फर्क होई गेआ, बड़ा ज्यादा। बोलने आं एड्डियां एड्डियां फौड़ां, मारने आं एड्डियां एड्डियां फौड़ां, मारने आं, करने दी बारी आवै ते गोआ होई जंदा। ओह् बी झूठ, एह् बी झूठ च औंदा। एह्दे कोलू बड्डा झूठ है नहीं। बोलो ना जिन्ना हारा ओह्दे अनुसार करी सकदे ओ। जे नेईं करी सकदे ते बोलने दी लोड़ ही नहीं है। चुप रहो। इक चुप सौ सुख। तो युधिष्ठिर जिन्ने धोड़ी जो पढ़दे हे ओह्दे उप्पर चलदे नहीं ही, इन्ने धोड़ी अग्गें सबक नहीं याद करदे। असें बी सत्संग सुनना ऐ, चलो पूरा नेईं, कोई 10% ओह्दे उप्पर चलना ऐ, फिर साढ़ी नैया पार लग्गनी ऐ, नेईं ते कोई फायदा नेईं। इ'यां पतेआने आह्ली गल्ल ऐ एह्। इ'यां धोखा मेरे कन्नै बी होआ दा ते थुआढ़े कन्नै बी होआ दा। मिगी दक्षिणा लब्भी जानी ऐ, मी ओह्दे च खुश होई जाना। तुसें गी 7 दिन लंगर लब्भी जाना, तुसें ओह्दे च खुश होई जाना। बनेआ केह् साढ़ा सभनें दा, पैह्लें दस्सो। जेह्ड़ा इन्ना कीमती समां भन्नेआ, ओह्दा केह् बनग साढ़ा? अपने आप कन्नै धोखा कदें निं करना, अपनी आत्मा कन्नै धोखा कदें निं करना। पैह्लें पुच्छो अपनी आत्मा गी कि आत्मा केह् चांह्दी ऐ। आत्मा अपना कल्याण चांह्दी ऐ, आत्मा अपनी भला चांह्दी ऐ, आत्मा अपनी सदगति चांह्दी ऐ जां नेईं चांह्दी? सदगति लेई बंदा इत्थै आवा दा ना, जां कोई होर लक्ष्य ऐ थुआढ़ा भाई? जब तक साढ़ा लक्ष्य दा गै निं सानू पता भी साढ़ा लक्ष्य केह् ऐ ते असें केह् सत्संग सुनना महाराज जी, पैह्लें ते अपना लक्ष्य पुच्छो, केह् ऐ साढ़ा लक्ष्य? असें इस जीवात्मा गी मुक्त करना ऐ, एह् लक्ष्य ऐ साढ़ा। परेशानियें कोलू, चिंताएं कोलू, विपताएं कोलू मुक्त कि'यां होचै अस? किन्ने जन्म लैगे अस, इ'यै लेइयां विपतां करगे आनियां? ओह् मनुक्ख जन्म च गै होई सकदा। कोई मतलब निं मते पाठें दा, कोई मतलब निं कुछ बी। मतलब ऐ कि गल्ल उल्लै मुक्कनी ऐ जिल्लै अस मना मकागे। मन बड़ा शरारती ऐ, मन बड़ा सुआदी ऐ। इसी जिद्धर सुआद लब्भग उद्धर दौड़दा ऐ। कुसै गी खाने दा सुआद, कुसै गी लाने दा सुआद, कुसै गी घूमने फिरने दा सुआद। लेकिन इस मन गी थोड़ा जेहा समझाना, इसी सत्संग सनाना, मन गी एह् सत्संग सनाना, मड़ा, इस जन्म सोने गी तू बर्बाद निं करी दे। मैं सना दा हा कि जिन्ना चिर बंदे गी अच्छा कोई संत निं मिले, बंदा भड़कदा रौंह्दा, भड़कदा रौंह्दा। संत सतगुरु बंदे दे जीवन गी पार लांदा। बाबा सिद्ध गोरिया खूनी बादशाह, रोज खून करदा हा नमां। ओह्दा नांऽ गै खूनी बादशाह। पर किन्ना चिर ओह् खूनी बादशाह हा? जिन्ना चिर उसी सतगुरु निं मिलेआ। सतगुरु मिलेआ, उ'ऐ खूनी बादशाह सिद्ध बनी गेआ, सिद्ध गोरिया बनी गेआ। बाबा फरीद जिन्ना आखे दा, "उठ फरीदा सुत्तेआ, झाड़ू दे मसीत।" तू सुत्ता रब जागदा, तेरी डाढे नाल प्रीत। जेह्ड़े महापुरुष लोक होए, इ'नें अपने आप गी समझाया, इ'नें दुनिया गी नेईं समझाया। जिसलै साढ़ा अपना आप समझी जा ते दुनिया अपने आप समझी जा। जिन्ने धोड़ी बंदे दा अपना आप नेईं समझेआ, इन्ने धोड़ी बंदा दूए गी समझाई गै नेईं सकदा, जिन्ना मर्जी कोई करी लै। संत दुनिया गी समझान नेईं आए दे होंदे, संत अपने आप गी साधन आए दे होंदे, इस करी ओह् साधु होंदे। जिन्ना अपना आप साधेआ, ओह् साधु होंदा। संत स्वार्थी नेईं होंदे, संत परमार्थी होंदे। संत दा लक्ष्य होंदा कि समाज सुखी होवे, लोक सुखी होन। फरीद दी मां चांह्दी ही कि मेरा पुत्तर इक नंबर दा साधु बने। कैसी मां! मां दा लक्ष्य ऐ कि मेरा पुत्तर अव्वल नंबर दा साधु बने, इक नंबर दा साधु। अव्वल ते साधु बनना नेईं, पैर गै नेईं रक्खना, बड़ा औखा मार्ग ऐ, बड़ा औखा मार्ग ऐ। ते जे बनना ना, फिर अव्वल नंबर दा साधु बनना, अव्वल नंबर दा। कि थुआड़े दर्शन मात्र कन्नै कुसै गी ठंड पेई जाए। इ'यां कीते दे पाप बंदे दे साधु बनियै धुची जंदे, पर जेह्ड़ा साधु बनियै पाप करी ओड़ो, ओह् पत्थर दी लकीर होई जंदा, ओह् कुतै निं धुचदा। इ'यां कीते दे पाप बंदे दे तीर्थ उप्पर जाइयै धुची जंदे, पर जेह्ड़ा तीर्थ उप्पर पाप करी ओड़ो, ओह् कुतै निं धुचदा। इ'यां कीते दे पाप बंदे दे सत्संग च धुची जंदे, पर जेह्ड़ा सत्संग च पाप करी ओड़ो, ओह् कुतै बी निं धुचदा। मां चांह्दी कि मेरा पुत्तर इक नंबर दा फकीर बने, इक नंबर दा साधु। औखा रस्ता थोड़ा। इक दिन मां ने पुत्तरा गी आखेआ, "बच्चू," 13 साल दा फरीद। मां दा लक्ष्य है कि मी इंजीनियर नेईं बनाना, मी डाक्टर नेईं बनाना, मी अफसर नेईं बनाना, मी साधु बनाना। मां चांह्दी, जिस मां दा पुत्तर साधु बनी गेआ, ओह् मां बी अमर होई गेई, ओह् खानदान तरी गेई, ओह्दियां 21 पीढ़ियां तरी गेइयां। मां ने आखेआ, "बच्चू, राम राम जपा कर।" बच्चा हा, बच्चे दा मन चंचल होंदा। बच्चा आखन लगा, "मां, जेह्ड़े राम राम जपदे, राम केह् दिंदा उ'नेंगी? खाने गी केह् दिंदा?" बच्चें गी खाने दा लालच देओ। मां आखन लगी, "बच्चू, जेह्ड़ा राम राम जपदे, राम उ'नेंगी शक्कर खाने वास्तै दिंदा।" दिक्खो मां फरीद दी, फरीद दी मां दिक्खो। मां आखा दी, "बच्चू, जेह्ड़ा राम राम जपदे, राम उ'नेंगी शक्कर खाने वास्तै दिंदा।" सच मां, सच। फरीद ने बिन्ना डाया ते बेही, अक्खां बंद करी लेइयां, राम राम आखन लगी पे। मां ने पल्ले दी डोल, शक्करा दी पुड़ी लेई, बिन्ने ख'ल्ल धरी। शक्करा दी पुड़ी लेई ते ओह्दे बिन्ने ख'ल्ल छोड़ी ओड़ी। जिसलै फरीद उट्ठेआ, आखन लगा, "मां, तूं झूठ मारनी ऐ, परमात्मा शक्कर दिंदा, मिगी ते हैनी दित्ती।" उन्नै आखेआ, "पुत्तर, चुक्क हां आसन, बिन्ना चुक्क।" जिसलै बिन्ना चुक्केआ ते हेठ शक्करा दी पुड़ी पेई। फरीद शक्करा दी पुड़ी लेइयै दौड़ेआ, बड़ा खुश होआ। दौड़दा गेआ जित्थै बच्चे खेला दे। आखन लगा, "तुस बी राम राम जपा करो, राम शक्कर खाने वास्तै।" पैह्ले लोकें गी शक्कर बी लब्भी जंदी ही ते लोक आखदे हे, "भाई, भाई, मजा आई गेआ।" गुड़ नेईं ही लभदा। नारायण। हून लब्भा दा बड़ा कुछ, पर सब जैह्र, सब मलावट। उस्सै समें फरीद बच्चें गी आखा दा, "ओए, रब रब करो, शक्कर मिलदी खाने।" जिसलै मन करना शक्कर खाने गी, बिन्ना डाह्ना ते बेही जाना। ओह्दे कन्नै चित्त लाओ यार, लाओ चित्त ओह्दे कन्नै, थोह्ड़ा बवो ते सेही। जिसलै तुस बौह्गे ओह्दे भजन च, इस मन ने बड़ा उथल-पुथल मचाना थुआढ़े अंदर, बहुत ज्यादा। जेह्ड़े कम्म कदें चेता निं औङन, उसलै चेता औन लगी पौने तुसें। तुस बेहो हो कुतै, बयो हो ना कुतै, इ'यां अक्खां बंद करियै बवो, दिक्खेओ जेह्ड़े कम्म नेईं चेता कदें आंदे, ओह् बी औन लगी पौंदे। मन निं चांह्दा कि कोई भजन करे, मन चांह्दा कि एह् लोक नरका दे बिच जान। मन ने तुसें खड्डे च सुट्टना, क्योंकि मन जेह्ड़ा ना, इ'यै काल दा एजेंट ऐ। तिन्न ते अपने मालक दी मसूरी करनी। एह् निं चांह्दा, सुआदी ऐ ना। जि'यां तुस भजन च बौह्गेओ, इन्ने कम्म आई जाङन चेता, इन्ने कम्म, फट उट्ठी पौगेओ। मारो इस मन गी, चेता औंदे न ते औंदे रौह्न, लेकिन मैं 1 घैंटा भजन करना, करना, करना। चेता औन, आस्ता आस्ता एह् मन मरी जा, मरी जा। जिसलै तुस इस मन दी निं ना मनगे, एह् मन मरग थुआढ़ा। और जिसलै थुआढ़ा मन मरग, तुस सुखी होई जागे। इन्ने धोड़ी तुस सुखी होई गै निं सकदे। इसी मारो, एह् सब तों बड्डा दुश्मन ऐ थुआढ़ा। थुआढ़े अंदर बैठे दा ऐ, जिन्न थुआढ़े केईं जन्म तबाह कीते न, और एह् बी केह्ड़ा करी लैना, एह् बी करी लै, एह् बी करी लै, एह् बी करी लै। खुश उसलै होंदा जिसलै बंदा डिग्गी पौंदा, फिर एह् बड़ा खुश होंदा। थक्कियै डिग्गी पौंदा, कक्ख बी निं बनेआ। केह् बनेआ? मचान दे इसी जिन्नी उथल-पुथल मचांदा ऐ, लेकिन अपने मन गी मारो। इदी निं मन्नो, इसी अपनी मनाओ। थुआड़े अंदर बैठे दा सतगुरु, थुआड़े अंदर बैठे दा मन, मन दे आखे निं लग्गना, मन गी सतगुरु दे आखे लाना। दिक्खेओ, नैया पार होंदी नी, दिक्खेओ, सुखी होंदे नी। दिक्खेओ, जिस मान सम्मान गी बंदा तुप्पा दा, ओह् मान सम्मान मैंटें च होन लगी पौग। जिस दिन तुस मन दी गल्ल मन्नना छोड़ी ओड़गेओ, सज्जनो, हर इक चीज थुआड़े चरणें च हाजर होई जाग। सारे सुख थुआड़े पिच्छे फिरग। जिनें सुखें दे पिच्छे बंदा भड़का दा सारी दिन। बड़ा सुंदर कबीर ने आखेआ, संतें दी वाणी बंदे ने सुननी चाहिदी। प्रणाम ऐ संतें गी, जेह्ड़े इन्ना मटीरियल छोड़ी गेदे न साढ़े वास्तै। प्रणाम ऐ सतगुरुएं गी, संतें गी, भगतें गी, इन्ना मटीरियल देई गेदे न, इन्ना मटीरियल देई गेदे न पार होने वास्ते, पर अस मन दी मन्ना दे आं, सतगुरु दी निं मन्ना दे। संत सारे गै सतगुरु होंदे न, उं'दे बिच सतगुरु गै बोलदा ऐ। मन्नी लैना, उं'दा शरीर बक्खरा बक्खरा होग, चोला बक्खरा होग, पर बिच सतगुरु गै बोला दा। कबीर ने आखे दा, बंदा कि'यां भटकदा ऐ? कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे वन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखे नाहीं। कबीर संत ने दिक्खेआ, हिरना दी धुन्नी बिच कस्तूरी होंदी। कस्तूरी जेह्दे च सुगंध आंदी, खुशबू बड़ी ज्यादा, ओह् हिरना दी धुन्नी बिच होंदी। जिसलै ओह् कस्तूरी पकदी नी, फटदी, धुन्नी च होंदी, जिसलै ओह् कस्तूरी फटदी ना पक्की, फिर ओह् खुशबू छोड़दी, सुगंध बड़ी। हिरन जंगलें च उस खुशबू गी तुप्पने लेई जंगलें च भड़कदा रौंह्दा, ते कुत्थूं आवा दी? एह् खुशबू कुत्थूं आवा दी? एह् सुगंध कुत्थूं आवा दी? सारी उम्र तुपदा, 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 भड़की, भड़की मरी जंदा। पता निं लगदा कुत्थूं आवा दी, आवा दी धुन्नी च। कबीर आखा दा, कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे वन माही। तुप्पा दा बने च, ऐसे घट घट राम है दुनिया देखे। जि'यां हिरन दी धुन्नी च कस्तूरी ऐ ते फटदी ना, तुप्पा दा होंदा जंगलें च, भई कुत्थूं आवा दी? जिसलै खारस होंदी धुन्नी च, फटदी ते खारस होंदी, फिर ओह् खुरकन लगदा मूंह नींदा करियै, ते उसी पता लगदा, हो, जिस खुशबू गी तुप्पने लेई में हजारां साल गुआई ओड़े, ओह् ते मेरी धुन्नी दे अंदर आवा दी। इ'यां कबीर ने आखेआ, ऐसे घट घट राम है, दुनिया देखे ना। इ'यां गै राम मेरे अंदर है, में बाहर जंजाल बुनदा रेहा, में बाहर भड़कदा रेहा। हां, जाना ते सत्संग च जाओ, जित्थूं कुछ लभदा, भड़कियै कक्ख निं लभदा। तो फरीद बाबा, उठ फरीदा सुत्तेआ, झाड़ू दे मसीत। मसीत आखदा इस शरीर गी, इस शरीर कोलू अच्छा मंदर कोई नहीं, इस शरीर कोलू अच्छा गुरुद्वारा कोई नहीं, इस शरीर कोलू अच्छा मसीत कोई नहीं। झाड़ू दे मसीत, एह्दे अंदर झाड़ू मार, सत्संग दा झाड़ू मार। जिसलै तेरा अंदर साफ होग, तुगी सतगुरु दे दर्शन अंदर होई जाग, तुगी राम दे दर्शन अंदर होई, जेह्दे दर्शन तू करना चाहगा, ओह् तुगी अंदर होई जाग। आहा, तां जेह्ड़े फकीर मस्त होई गे। बेई नदी दे किनारे गुरु नानक देव 3 दिन समाधि च रेह्। 3 दिन समाधि च। चेता गै भुल्ली गेआ कि घर जाना। किन्ना सुआद आया, किन्ना मजा आया। जेह्ड़ा 3 दिन इन्ने नंद च चली गे, इन्ने नंद च चली गे कि बाहर गै नेईं। ओह् नंद थुआड़े सारें दे अंदर ऐ, साढ़े सारें दे अंदर। पर एह् मन इन्ना कपटी ऐ, सानू लैन निं देआ। मन इन्ना शत्रु ऐ साढ़ा। एह् इ'यां कूड़ा कट्ठा करदा रौंह्दा, एह् बी कट्ठा कर, एह् बी कट्ठा कर, इसी बी अपना बना, इसी बी अपना बना, ते बाद च कक्ख बी निं बनदा। बना रहा हूं। उस समय मां ने रोज शक्कर पुड़ी खल धरनी, फरीद ने उट्ठना ते शक्कर खाई लैनी। फरीद गी निं पता था कि मेरी मां धरा दी ऐ जां भगवान धरा दा। धरा दी मां। कैली कि मां दा लक्ष्य है, मैं पुत्रा गी इक नंबर दा साधु बनाना, इक नंबर दा साधु। आखदे, जिस समय म्हीना बीती गेआ, मां ने आलस नहीं कीता, शक्कर धरदी रेही, धरदी रेही, धरदी रेही। इक दिन मां गी चेता भुल्ली शक्कर दा। मां चली गेई कुतै खेतरें च। फरीद अक्खां बंद करियै बैठे दा हा। परमात्मा ने सोचेआ, अज्ज दी मां गी ते चेता भुल्ली गेआ, पर जे शक्कर निं इसी थ्होई ते एह्दा विश्वास टुट्टी जाना मेरे प्रति। मां आखदी ही ना, रब्ब धरदा। अज्ज एह्दा विश्वास टुट्टी जाना कि मेरी मां ने मेरे कन्नै धोखा कीता। चलो, अज्ज दी मां मी बनी गेई। परमात्मा शक्करा दी पुड़ी धरी। जिसलै साढ़ा भजन पक्की जाग ना, थुआड़े पिच्छे भगवान फिरग। सच्च निं आखा। तुस जिसलै भगवान गी याद करगे, उसलै भगवान थुआड़े कोल आई जाग। औंदा। मैं झूठ नहीं आखा। कबीर दे पिच्छे फिरेआ, रविदास दे पिच्छे फिरेआ, दस्सो कोह्दे पिच्छे नहीं फिरेआ? भगवान नहीं बदलेआ, बंदा बदलेआ। सूरज नहीं बदलेआ, बंदा बदलेआ। चंद्रमा नहीं बदलेआ, बंदा बदलेआ। धरती नहीं बदली, बंदा बदलेआ। क्योंकि बंदे दियां कामनां बड़ियां होई गेइयां। ते जिन्नियां कामनां होङन, उन्ना दुखी होई जागा। तां उन्नै आखे दा ना महापुरुषें, ना सुख बिच गृहस्थ दे, ना छड्ड गे। सुख है बिच विचार दे, जो साध शरण गे। साध आखदे सतगुरु गी, साध कुसी आखदे? सतगुरु गी। जिन साधी लेदा इस मन गी, सतगुरु। केईं लोक सोचदे बाबा बनी जागे ते सुखी होई जागे। केईं लोक आखदे गृहस्थ सुखी होने। पर महापुरुष आखा दे, ना सुख बिच गृहस्थ दे, ना छड्ड गे। सुख है बिच विचार दे, साध शरण गे। जेड़ा सतगुरु दे चरणें लग्गा, ओह् पाई गेआ कुछ। नारायण। भगवान ने जिसलै शक्करा दी पुड़ी धरी ना, मां गी ते चेता भुल्ली गेदा हा। 13 साल दा फरीद जिसलै भगवान दी धरी दी शक्कर उन्न मूंहा कन्नै लाई, फरीद दे कवाड़ खु'ल्ली गे। फरीद दे अंदरा सुरत जेह्ड़ी जाई बड़ी भगवान दी। इन्ना आनंद आया, इन्ना आनंद आया, इन्ना मजा आया, फरीद रोन लगी पे। आखा दा, इन्ना मजा भगवान दे नां च। मां दौड़दी बाहर आई कि अज्ज मेरे पुत्तरा दा विश्वास टुट्टी जाना। मां फटोफट अंदरा शक्कर लेइयै आई, सोचा दी बच्चा रोआ दा शक्करा गी, पर उस दिन ओह् शक्कर गी नेईं रोआ दा, उस दिन पता नेईं केह्ड़ा सुख दिक्खी आया। जिन्ना अस इस शरीर कन्नै मता मोह करगे, इन्ने दुखी होगे। शरीर गै संसार ऐ। जिन्ना इस शरीर गी छड़दे जागे, इन्ना सुखी होंदे जागे। शरीर छड्डना, इ'यां बी इक दिन छड्डना ऐ, पर आस्ता आस्ता इसी छड्डना, समझना कि मेरा नेईं, एह् मिगी भजन करने लेई थोड़े समें लेई थ्होए दा। जिन्न दित्ते दा उन्न खोही लैना। जेह्ड़ी चीज मेरी है गै नेईं, उसी मेरा आखना मूर्खता ऐ। इस शरीर कन्नै आस्ता आस्ता ममता घटांदे जाना। जिसलै थुआड़ी इस शरीर कन्नै ममता घटग ना, तुस सुखी होंदे जागे। जिन्ना इस शरीर कन्नै मता मोह करगे, ओह् दुखी होई जाना। नारायण। मां आई, आखन लगी, "बच्चू, शक्कर लै, रो निं।" आखन लगा, "समाधि लग्गी दी, पता ही निं कुत्थै टुरी गेदा।" ऐसी जगह चली गेदा फरीद, ऐसी जगह चली गेदा जित्थै चानन गै चानन, केईं सूरजें दा प्रकाश, जित्थै न्हेरा नां दी कोई चीज गै नेईं, आनंद गै आनंद। मां ने इ'यां लाया, फरीद वापस आया। मां आखा दी, "बच्चू, एह् लै शक्कर, रो निं।" आखन लगा, "मां, उल्ले फरीद दे अंदरा इक शब्द निकलेआ, जेह्ड़ा गुरु ग्रंथ च लखोए दा।" केह् शब्द निकलेआ फरीद दे अंदरा? "शक्कर खंड निवात गुड़, माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, पर इक रब ना भोजन चूर।" एह् शब्द फरीद दे अंदरा उसलै निकलेआ, जिसलै बंदा ओह्दे कन्नै जुड़दा ना, ओह्दे अंदरा दिव्य वाणी निकलदी, इन्नी मिट्ठी वाणी निकलदी उत्थूं, ओह् है गै मिट्ठा। जिन्ना बंदा इस संसार च ख'ल्ल औंदा जाग, ओह्दी वाणी बड़ी कठोर होंदी ऐ। फरीद उस समें आखा दा, "मां, जेह्ड़ा स्वाद तेरी शक्करा च है ना, शक्कर खंड निवात गुड़, शक्कर खंड गुड़ दुद्ध देहीं, माखियो मांझा दूध, शक्कर खंड गुड़ दुद्ध देहीं मखीर।" मां, लोक आखदे इं'दे च स्वाद ऐ, पर जेह्ड़ा स्वाद मी अज्ज राम नाम दा चक्खी आया, ओह् स्वाद इस संसार दे पदार्थें च नेईं ऐ। मां आखा दी, "बच्चे गी, पुत्तरा गी कोई नुक्स होई गेआ लगदा, पागल होई गेआ। जेह्ड़ा पाई लैंदा ओह् पागल। केह्ड़ा स्वाद चक्खी आया बच्चू तू?" आखा दा, "मां, स्वाद राम नाम दा, हरि नाम।" हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा, हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। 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 राम नाम दे दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। इस माया दा बंदेआ तू मान न करीं। इस माया दा बंदेआ तू मान न करीं। एह् औनी ते जानी बाजी हार जाएगा। हाय, औनी ते जानी बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी। तो उस समय फरीदा स्वाद चक्खी आया, गल्लां गै होर करन लगी पेआ। ओकड़ियां गल्लां गै निं रेहियां जेह्ड़ियां पैह्ले करदा। जिस बंदे गी भगवान कन्नै लगन होई जंदी, फिर ओह् दुनियादारी दियां गल्लां छोड़ी ओड़दा। ओह् जित्थै बौह्ग, गल्लां गै राम कृष्ण दियां करग, गल्लां गै संतें दियां करग। जिसलै बंदा संतें दियां, भगतें दियां, राम कृष्ण दियां गल्लां करन लगी पवै, समझी लैना इसी बचाना चांह्दा ऐ भगवान, खिच्ची लेआ भगवान ने, कुंडी पाई, कड्ढी लेआ इस गंदा जुआ। ते जेह्ड़ा बंदा डुब्बना चांह्दा ऐ, ओह् राम कृष्ण दियां गल्लां निं करग, संतें भगतें दियां गल्लां निं करग, ओह् दुनियादारी दियां फौड़ां मारदा। फौड़ मारना बी पाप ऐ, पर कलयुगी च बंदा फौड़ी बड़ा होना, करतूत हैनी होंदी, फौड़ बड़ी। कर्म कर, जिसलै तू कर्म करगा ते तेरा अपने आप गै दुनिया ने तुगी अच्छा आखना माड़ा। कर्म तू करदा निं, झूठ मारी मारियै लोक तुगी अच्छा कि'यां आखन? कर्म करने दी बारी तू पिच्छे हटी जन्ना ते फौड़ां तेरियां कौन सुने? जिसलै फरीद इ'यै लेइयां गल्लां करन लगी पेआ ते मां ने सोचेआ, लगन होई। फरीद आखा दा, "मां, मेरा घर मन हैनी लग्गा, में घर हैनी रौह्ना, में चलेआं कुतै दूर जंगलें च।" जिसलै इ'यै लेइयां गल्लां करन लगा ते मां आखन लगी, "बच्चू, अजें तेरी थोड़ी उम्र ऐ, निक्का बच्चा तूं, जंगलें च बड़े-बड़े शेर, चीते, हाथी रौंह्दे, खाई ओड़गे।" उन्न आखेआ, "मां, मिगी कोई निं खाई सकदा।" आत्मा गी दिक्खी लेआ ना, ते आत्मा मरदी थोड़े, मरदा ते शरीर ऐ, इ'यां बी मरना ऐ, जिन्ना मर्जी सांभी सांभी रक्खो, इ'यां ही मरना। केईं लोक सारा गै समां शीशा दिक्खी दिक्खियै कड्ढी ओड़दे। इस शरीर गी, मरने आह्ले शरीर गी सारी दिन दिखदे रौंह्दे। सारी उम्र इ'यै कम्म कीता सारी उम्र। मरने आह्ले शरीर गी सारी उम्र दिक्खी दिक्खियै चली, होर कीता कक्ख निं। उं'दा कम्म गै ऐ ध्याड़ी दे बिच कोई 100 बारी शीशा दिक्खना। तो मैं सना दा हा, उस समें फरीद दा मन जिसलै नेईं घर लग्गे ते फिर मां ने इक गल्ल आखी। मां ने आखेआ, "पुत्तर, जे तू जा दा ना घरा, ते फिर मां दे दुद्धा गी लाजमी लुआयां।" मां आखा दी, "मां दे दुद्धा दी इज्जत रक्खेआं। बच्चू, एह् औखा रस्ता ई, फकीरी बड़ी औखी ऐ। मन लागो रे मेरा फकीरी में। जो सुख पायो मैं राम भजन में, जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाहीं अमीरी में। मन लागो रे यार फकीरी, मन लागो रे यार फकीरी में। जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाहीं अमीरी में। ओए मन लागो रे मेरा फकीरी में। बुरा भला सबको सुन लीजो, बुरा भला सबको सुन लीजो, कर गुजरान गरीबी में। मन लागो रे यार फकीरी में। प्रेम गली में रहन हमारो, प्रेम गली में रहन हमारो, भली बनी सबूरी में। मन लागो रे यार फकीरी में। जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाहीं अमीरी में। मन लागो रे यार फकीरी में। हाथ में कूंडी, बगल में सोटा, हाथ में कूंडी, बगल में सोटा, सारूं दिशा जंगीरी में। मन लागो रे यार फकीरी में। कहत कबीर सुनो भई साधु। कबीर गी हर कोई साधु नजर आंदा। कबीर गी हर कोई साधु नजर आंदा। है गै साधु। आत्मा साधु ऐ सारें दी। आत्मा ते सारें दी साधु ऐ। कबीर गी हर बंदा साधु नजर आंदा। कहत कबीर सुनो भई साधु, कहत कबीर सुनो भई साधु, कहाँ फिरत मंगरूरी में। मन लागो रे यार फकीरी। कहाँ फिरत मंगरूरी में। कैह्दा मंगरूर ऐ दूई भाई? आखने निं अस, कैह्दा मंगरूर ऐ? इस शरीर दा। एह् रोज बदलने आह्ला ऐ, एह्दा कैह्दा मंगरूर ऐ? पैसे दा। पैसा ते तेरे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना। तेरा कमाए दा पैसा तेरे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना। कैह्दा मंगरूर ऐ? रिश्तेदारें दा, जवानी दा। अज्ज बमार होई जाएं ते तूं पानिया दा गलास बी कुसै कोलूं फड़ना, पानी बी निं पी सकदा। तो उस समें मां आखा दी, "बच्चू, इस दुद्धा दी लाज निं लुआएं, जे साधु बनना ई ते फिर इक नंबर दा साधु बनी।" रब्ब पाइयै घर आया, इ'यां बापस निं आया। कैसी मां भई, अपने पुत्तरा गी पक्का करा दी। कि इ'यै लेई मां जेह्ड़ी अपने पुत्तर गी पक्का करा दी ऐ, मां ने कीते दा पक्का ते अज्ज ओह्दी कथा होआ दी ऐ। साधु बनना ते इक नंबर दा, कच्चा साधु निं बनना, पक्का साधु बनना। कड्ढी ओड़ेआ मां ने। केह् कड्ढेआ? गला दे बिच लकड़ी दी रुट्टी परोइयै पाई। आहा, लकड़ी दी रुट्टी बनाई ते रस्सी पाइयै ते फरीद दे गला च पाई ओड़ी। रोटी मेरी काठ की, काठ आखदे लकड़ी, रोटी मेरी काठ की, लावन मेरी भुक्ख, जिनें खाधियां चोपड़ियां, घणे सैह्नगे दुख। फरीद आखदा, फरीद बड़ा फकीर होया। लकड़ी दी रुट्टी गला च परोइयै मां ने पाई, पुत्तर भुक्ख लग्गग ते इसी टक्क मारी लै। आखन लगा, मां, मी समझेआ निं तेरी गल्ल। उन्नै आखेआ, पुत्तर, साधु बनना ते फिर सुआद छोड़, जां ते बन सुआदू ते जां इक सुआदू होंदा, इक साधु होंदा। दो गै न, जेह्ड़ा बनना बनी। जे बनना ई सुआदू ते फिर परौंठे खा, ते जे बनना ई साधु ते फिर पुत्तर लकड़ी दी रुट्टी गी टक्क मार। मां आखा दी, किन्नी भई, जे मां ढिल्ली होंदी ते पुत्तर थोड़े फकीर बनदा। लकड़ी दी रुट्टी गला च परोई ओड़ी ते भेजी ओड़ेआ घरा फरीद गी। फरीद चली गेआ बियाबान जंगल, चंबल दी घाटियें च जाई बड़ेआ, जित्थे दिनें बी न्हेरा होंदा। बियाबान जंगल, जानवर सूकदे। आहा, कोई चिड़ी जनौर नहीं। उस घने जंगल दे विच फरीद जाइयै बेही गे मन गी मारने लेई। मन गी मारना, मन दे स्वाद जेह्ड़े न, मन गी इन्ना कुट्टो, इन्ना कुट्टो कि हीखी गै निं करे कि कोई मिगी सुख मिले। संत लोक मन गी कुटदे न, फिर साधु बनदे। ते जे मन गी ढिल्ला छोड़ी ओड़ेआ ना, ऊंटा गी जे नेईं नत्थ पाई दी होऐ, ऊंट छोड़े बंदे। इ'यां गै जि'यां घोड़े गी लगाम पाई दी होंदी, इ'यां गै इस मन गी लगाम पाओ। जे नेईं पाओ ते मन बंदे दा कचुंबड़ कड्ढी ओड़दा। घने जंगल दे विच जाइयै फरीद इक बैरी दे बूह्टे ख'ल्ल बेही। आहा, बैरी दी बड़ी ठंडी छां। बैरी दे बूह्टे ख'ल्ल बेहियै बस राम, राम। मना ने बथेरा आखेआ, "ओह् नट्ठ घरै।" आखला, "नेईं जाना।" मना ने बथेरा आखेआ, "ओह् तूं कैह्दे लेई शरीर फूका दा?" उन्नै आखेआ, मना ने बड़ा उसी लालच दित्ता, पर फरीद ने मना गी गै कुट्टी ओड़ेआ, कचुंबड़ कड्ढी ओड़ेआ मना। ओह् बंदा ई सूरवीर जेह्ड़ा अपने मन दा कचुंबड़ कड्ढे। ते जेह्ड़ा मना दे आखे लग्गी लग्गी चला दा ऐ, ओह्दे आह्ला अपना कचुंबड़ निकली जाना। महाराज जी, 12 साल लगातार फरीद ने सुक्के पत्ते झड़ने जेह्ड़े, ओह् खाने। पत्ते खाइयै 12 साल शरीर बेहियै इक जगह, काला शरीर है, इ'यां शरीर है फरीद दा जि'यां कोई लक्कड़ सड़े दा होंदा ते काला होई गेदा होंदा। काले मैंढे कपड़े ते काला मैंढा वेस, अवगुणें दा मैं भरेआ ते लोकी कैह्न दरवेस। फरीद ने आपूं आखेआ। महाराज जी, 12 साल इक समाधि च फरीद रेहा, बिल्कुल नहीं उठेआ। फाके कट्टे, त्रेह्, प्यास, सब कुछ मारी ओड़ी। एह् होंदा योग कमाल। पैह्ले साधु इ'यै लेह् होंदे। साधु वाक्या मारदे हे अपने मन गी। ते जिस समें 12 साल बीती गे, समाधि लग्गी दी, राम राम जपदे, कामें सोचेआ बंदा मरी गेआ। ते कां दे अग्गें गै हीखी लग्गे दे होंदे, भी बंदा ढिल्ला होवे ते ठुंगे शुरू करचै। कामें सोचेआ डैड होई गेआ। कां ठुंगे मार लगे। राम राम जपदे कां ठुंगे मारा दे। पर एह् गल्लां में सना दा, कोई फायदा नहीं सनाने। की भला? जिसलै कामें ठुंगे मारी मारियै मास खा दे हे ना, खाई ओड़ेआ मास, ते फरीद ने सोचेआ, एह् भुक्खे दे होने बेचारे, एह् कां भुक्खे होने, तां गै ठुंगे मारा दे। चलो, शरीर इ'यां बी इक दिन सड़ना ऐ, कां रज्जी जान, होर केह् चाहिदा? एह् शरीर कुसा दे कम्म आवै, बस। एह् शरीर संसार दे कम्म आवै, क्योंकि संसार दी चीज ऐ, संसार च छोड़ी जानी ऐ असें। संसार दे लोकें चुक्कना, अग्ग लानी ते फूकी ओड़नी। साढ़ी निं ऐ, एह् संसार दा शरीर। साढ़ा राम, साढ़ा कृष्ण, साढ़ा वासुदेव, साढ़ा राम कृष्ण हरि। जिसलै कामां ने ठुंगे मारे ना ते मास खाई ओड़ेआ, ते जिसलै कामां ने अक्खी पर ठुंगा मारेआ ते फरीद रोया। केह् आखा दा? कामां गी आखा दा, कागा करंग टंडोलेआ। करंग होंदा शरीर। कागा करंग टंडोलेआ, सगला खाया मेरा मास। दो नैना ना खाईं, मैनू पीर मिलन दी आस। सतगुरु, कामा तू मेरा सारा शरीर खाई ओड़ेआ, पर मैं तुगी मना नहीं कीता। की नहीं मना कीता? कि तू भुक्खे दा, मिगी पता है, पर मड़ा अक्खां नहीं खाया। अजे मैं सतगुरु दिक्खना है, अजे मैं रब दिक्खना है। जिसलै मैं रब दिक्खी लैंग, तुगी अक्खां भी देई ओड़ङ। कामां गी आखा दा, एह् दिक्खो, एह् जेह्ड़े शब्द न, इ'यै ग्रंथ बने दे। जिसलै बंदा बिल्कुल अंदरा साफ जेहा होई जंदा, ते फिर ओह्दे अंदरा जेह्ड़े शब्द निकलदे ना अनुभव दे, अनुभव दे शब्द गै ग्रंथ बनी जंदे। ते जिसलै अक्खां खोलियां, दिक्खेआ ते शरीर पिंजरा होई गेआ, मास खाई ओड़े दा कामें। फिर फरीद दे अंदरा इक शब्द होर निकलेआ, तन सुक्का पिंजर थियां, तलियां खुंडिया मेरे कागा, अजे भी नहीं रब मिलेआ, दिख फरीद तेरे भागा। तन सुक्की ऐ, पिंजरा होई, रब नहीं मिलेआ। उठेआ फरीद 12 साल। भजन च बैठे दे, चिड़ियां चूं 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 करा दियां, राम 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 गा दियां। पक्षी भी 4 बजे उठियै भजन करदे न भाई। पक्षी अपना धर्म नभांदे न, पर बंदा अपना धर्म नहीं नभा दा। पक्षी भी 4 बजे उठियै मालक गी याद करा दे होंदे। पक्षियें दा धर्म ऐ, लेकिन मनुक्ख दा धर्म ऐ। पपीहा पक्षी ऐ ना, पपीहा अपना धर्म नभा दा। पपीहा पक्षी 6 म्हीने बदल पौग, लेकिन उन्न सवांती बूंद पीनी ऐ, पैह्ली बरखा दी बूंद पीनी ऐ उन्न। गंगा च सुट्टी ओड़ो, मूंह बंद करी ओड़दा, नेईं पानी पींदा। खरे बदल ओह्दे लेई पौंदा ओह्। 6 म्हीने लंघी जाग, लेकिन उन्न ना नदियें दा पानी पीना, ना तलाएं दा पानी पीना। उन्न जिसलै पानी पीना, बरखा दा पीना। एह् बरखा ओह्दे लेई पौंदी। ओह् अपना धर्म नभा दा, पर बंदा अपना धर्म नहीं नभा दा। पक्षी बी अपना धर्म नभा दे, बंदा नेईं नभा। उस समें भजन च मन ला दा हा ते चिड़ियां बी राम राम जपा दियां हा। फरीद दा भजन च मन नेईं लग्गा दा, मन उखड़ी गेआ, पीड़ होआ दी ही ना। आखन लगा, "चिड़ियो, मरी जाओ।" सब मरी गेई। सिद्धि आई। 12 सालें इक सिद्धि आई फरीद कोल। चिड़ियां मरी गेइयां। फिर आखन लगा, "चिड़ियो, उड्डी आओ।" चिड़ियां मरी दियां उड्डी गेइयां। सोचन लगा, "रब्ब ते मियें बनी गेआ, मी ते रब्ब होई गेआ।" अहंकार होई गेआ, मेरी गल्ल सच्च होन लगी पेई। उट्ठेआ, जंगल चू बाहर निकलेआ। जिसलै जंगल चू, बियाबान जंगल दे बिच्चू बाहर निकलेआ ना, अग्गें केह् दिखदा? प्यास लग्गी दी, त्रेह् लग्गी दी बड़ी। जंगल चू बाहर निकलेआ ते इक खूह् मिलेआ। खूहा बिच पानी ऐ, पर त्रेहाए दा बंदा होवे ते पानी दिक्खियै बुरा हाल होंदा। तुस ते बगैर त्रेहाए दे गै पिया दे ओ। त्रेह् लग्गी दी होवे ते फिर पियो, दिक्खो मजा औंदा पानी। किन्ना मजा औंदा। पैह्ले बाड्ढियां करदे हे लोक, बाल्टी बाल्टी संबे कन्नै पियो, मजा औंदा। ते नेईं त्रेह् लग्गी दी होवे ते पानी बी गैस करी ओड़दा। फरीद गी त्रेह् लग्गी दी ही, प्यास लग्गी दी, खूह् दिक्खेआ बड़ा डूंह्गा, पर दिक्खेआ ना बाल्टी ते ना लज्ज, ना लज्ज ते ना बाल्टी, पानी ऐ। सोचा दा, "चलो, में बौह्ना कंढे, कोई ग्रां दी औरत, जनानी औंदी ऐ लज्ज बाल्टी लेइयै, ते फिर में ओह्दे कोल पानी पी लैना।" सवेरे दा बैठे दा, तरकालां पेई गेई। फकीर ऐ, चोला पाए दा। औरत ते कोई नहीं आई, पर इक हिरन ते हिरनी आई, मृग ते मृगी आए। जिसले आए, फरीद कंढे बैठे दा हा। जिसले मृग ने ते मृगी ने खूहा दे विच झांकी मारी ना, ते खूहा दा पानी उप्पर आई, ठंडा पानी छल छल करदा उप्पर आई। उस मृगी ने ते मृग ने, हिरनी ने ते हिरन ने ठंडा पानी पीता। पानी पिए चली गे। फरीद कोल दिक्खा दा हा। फरीद बड़ा हैरान होया, "यार, मैं 12 साल सुक्के पत्ते खाइयै तपस्या कीती, कामें गी अपना मास खुआई ओड़ेआ, ते मेरे लेई पानी उप्पर नहीं आया। इस हिरनी ने ते हिरन ने तपस्या भी नहीं कीती ते इंदे लेई पानी उप्पर आई। चलो, मैं भी जन्ना, भला मेरे लेई औंदा कि नहीं औंदा।" भगवान जेह्ड़ा बंदे दा अहंकार नहीं चलन दिंदा, होमा नहीं बंदे दे अंदर रैह्न दिंदा। जियां फरीद खूहा दे कंढे औंदा ऐ ते पानी दूर ख'ल्ल चली जंदा। जानवर आंदे ते पानी उप्पर आई जंदा, फरीद जंदा ते पानी दूर ख'ल्ल चली जंदा। फरीद खूहा दे विच आवाज मारदा, आखदा, "ओ रब्बा, 12 साल तेरे लेई सुक्के पत्ते खादे, शरीर फूकी लेआ, इन्नी तपस्या कीती, मेरे लेई तुगी पानी नहीं उप्पर लेआंदा तूं।" ते उस हिरनी ने ते हिरना ने तपस्या कोई नहीं कीती, उंदे लेई पानी तूं उप्पर लेई आना। खूहा दे विचों आवाज आई, "फरीदा, तेरी आस जेह्ड़ी ना, बाल्टी उप्पर ते लज्ज उप्पर ऐ, ते कोई लज्ज ते बाल्टी लेइयै औग ते मिगी पानी पलैग। तेरी आस मेरे उप्पर नहीं ऐ, पर इस हिरनी दी ते हिरना दी आस जेह्ड़ी ऐ, ओह् मेरे उप्पर ऐ, इसलिए पानी उप्पर आया।" जय श्री राम। पैह्ले दिक्खो साढ़ी आस कुत्थै ऐ, एह् चीज दिक्खो पैह्ले। असें आसां कुत्थै कुत्थै लाई दियां? रब इन्ना कोई खलौना नहीं ऐ। राम को लोगों ने खलौना जाना। राम कोई खलौना नहीं ऐ, ते खलौना ऐ जिसी अस इ'यां खलौने आंगर लेखा फिरा दे आं। राम ते मोएं च जान पाई ओड़दा महाराज जी, मुर्दे ठुआली ओड़दा। पर असें दिक्खना भी आसां कुत्थै लाई दियां न। भगवान ने स्हेई आखेआ, उन्नै आखेआ, "फरीदा, तेरी आस लज्ज उप्पर ते बाल्टी उप्पर ऐ। कोई रस्सा बाल्टी लेइयै औग ते पानी पीगा, ते भ्रा, तेरे लेई केह् जरूरत ऐ पानी उप्पर आइयै? तू लज्ज गी ते बाल्टी गी बलगदा रौह्। एह् बेचारे जानवर न, इंदी आस जेह्ड़ी ऐ ओह् भगवान उप्पर ऐ, इसलिए इंदे लेई में पानी उप्पर लेआंदा, जिन्न आस मेरे उप्पर लाई दी।" नत्था सिंह ने आखे दा ऐ, "आसां कदे बंदे दियां होंदियां निं पूरियां, कलपदा बथेरा बंदा, रैंह्दियां अधूरियां। आसां कदे बंदे दियां होंदियां निं पूरियां।" आसां बी कदे पूरियां होइयां? बंदे ने पूरा होई जाना, आसां निं पूरियां होइयां। "कलपदा बथेरा बंदा, रैंह्दियां अधूरियां। टांगे वाला कहंदा मेरे हेठ सौ।" गुआई ओड़े बेकार। ते पुछदा, "फिर केह् करां?" उन्नै आखेआ, "सतगुरु दा लड़ फड़, जा कुतै गुरु मुर्शिद दा लड़ फड़, तेरा बेड़ा बनने लग्गेआ, ऐवें कामें गी मास खलाई जा, जा गुरु दे लड़ लग।" "ओए लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटिया निं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, ओए पिच्छे हटिया निं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। हरि बोल, कबीर भाई, श्री राधे। लड़ फड़ना चाहिदा, बंदा सुखी होई जंदा। जे बंदे ने अपने जीवन दे विच सुखी होना ते ओह्दा लड़ फड़ो, ते जे इत्थे गै भड़की भड़कियै मरना ते फिर रह जा। लड़ ओह्दा फड़े दे बंदे गी तत्ती हवा निं लग्गनी। कल थुआड़े ग्रां दे मुड़े सना दे हे कि बड़ी पैह्ले इक बारी शास्त्री मेरे आह्ला भी थुआड़े कोल टैम लेआ सत्संग दा, कोई 20 साल पैह्ले दी गल्ल। ते टैम लेआ ते तुस आए निं, सारी संगत आई गेई। उल्ले संगत दी लैह्र बी होंदी, लैह्रां होंदियां बी कदें कदें। ते संगत, तुस आए निं ते संगत बेही, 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 बेही थक्की गे। ना उ'नें दिनें फोन बी कुत्थै होंदे, फोन उ'नें दिनें होंदे निं। ते अस एह् गे भी चलो घरा पता करी आन्ने आं भी शास्त्री आया निं, गल्ल केह् ऐ। अग्गें दिक्खेआ ते शास्त्री ने केही फड़ी दी, ते कद्दा दे बिच लग्गे दा। मुड़े कल, मिगी चेता भुल्ली गेदा, पर इ'नेंगी याद ऐ, मिगी हैनी चेता, सच्च आखा दा। थुआढ़े पिंडा आह्ले गै सना दे, मिगी हैनी चेता रेही दी गल्ल। आखा दा कि कच्छा पाए दा, केही फड़ी दी ते कद्दा दे बिच भरोचे दा, देह दा चंगी। वाकया गल्ल स्हेई ऐ। मैं सवेरे केही फड़दा हा ते राती सिद्धा केही बांह्दा रौंह्दा। खलासी होई गेई इ'नें स्यापें कोला। भगवान दा लड़ लड़ेआ। सच्च बी ऐ। मुड़े कल सना दे, मिगी चेता निं रेह्दा, इ'नेंगी चेता भाई। आखा दे अग्गें बुरा हाल तेरा केही कन्नै, सारा मिट्टी कन्नै भरोचे दा। ते अस जिसलै गे, "महाराज जी, सत्संग दा टैम दित्ती दी तुसें, दुनिया उत्थै कट्ठी होई दी ते तुस?" महा, "यार, मिगी ते चेता गै निं रेह्दा।" ते गल्ल बी स्हेई ऐ, जे केही नेईं फड़दा ते पापा रुट्टी नेईं दिंदा। सिद्धी गल्ल ऐ, करने बी पौंदा। ते दिक्खो, भगवान दा लड़ फड़ेआ, सडोई गेई केही, नजारे बज्जी गे। अज्ज पक्की पकाई दी लब्भी जंदी, नेईं ते उसलै 100 स्यापे करने पौंदे। भुलक बंद करी करी मरी जंदा रेहा। इक भुलक बंद करना, दो पेई जानी। ते भुलक जेह्ड़े बंदे गी मारी ओड़दे गर्मियें च। ते मी तां सना दा, दिक्खो, होई नी खलासी, नजारे बज्जी, कोई कमी रेही? मैं जो सना दा, अनुभव सना दा। ओह् इ'यां बीती दियां गल्लां सनाना, मी कोई एह् निं गल्लां सनांदा भी कोई कताबी गल्लां सना दा। होई बीती दियां गल्लां सनाना। लड़ फड़ेआ, अज्ज नंद बज्झे दा। कोई कुसै चीज दी कमी तुस दिक्खा दे ओ? ते नेईं ते मरी जंदे हे स्यापे करी करी। हैं? चिंता गै लग्गी दी रौह्नी। सरेआं पक्कनी ते ओह् महा मुक्कनी ते फिर गोड्डी लग्गी पौनी। तौबा, तौबा। गोड्डी मुक्कनी ते अग्गें सिट्टा पक्की जाना। हैं? तौबा। सारी साल भर स्यापे करदे रौह्ना। खलासी होई गेदी नी, अपने खाओ पियो ते नंद लो। ते मी तां तुसें आखा ना, तुस कैह्ली स्यापे करा दे? तुस बी छोड़ो मेरे अगले का, दिक्खी जाग जो, छोड़ो डोर ओह्दे पर। हैं? अदुआं दी केही ते सुड़की ना। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई है। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई है। हुण कढ भी नहीं हो सकदी, रोम रोम विच बस गई है। हुण कढ भी नहीं हो सकदी, रोम रोम विच रस गई है। तुसी आप बसदे हो, कढिया नहीं हो जांदा। तुसी आप बसदे हो, हुण कढिया नहीं हो जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। किते अडिया नहीं हो जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छडिया नहीं हो जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छडिया नहीं हो जांदा। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवार दियो। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवार दियो। हत्थ के किश्ती नूं तुसीं पार लगांदे ओ। अन्न दे के किश्ती नूं तुसीं पार लगांदे ओ। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरनां च लग जांदा। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरनां च लग जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। ओ, पिच्छे हटिया नहीं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बारी पी लैंदा। एह जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बारी पी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। ओए, पिच्छे हटिया नहीं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। एह प्यार दा सौदा ए, सिर धड़ दी बाजी ए। एह प्यार दा सौदा ए, सिर धड़ दी बाजी ए। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ए। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ए। एह प्यार दा किस्सा ए, हुण दस्सिया नहीं ओ जांदा। एह प्यार दा किस्सा ए, हुण दस्सिया नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। ओ, पिच्छे हटिया नहीं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। हरि बोल। श्री राधे। सुखदेव भगवान राजा परीक्षित गी सना दे कि हे राजा, राजा परीक्षित कोल मरने गी बेचारे कोल सिर्फ 4 दिन बाकी न। ते जेह्दे कोल मरने गी 4 दिन बाकी रेही गेदे होग, उन्न ते भाई अपना मन भगवान दे चरणें च लाना लाना, उसी होर कुतै कोई टकाना थोड़े। राजा परीक्षित ने खाना पीना छोड़ी ओड़ेआ ते गुरु दे चरणें दे बिच बेही गे। लब्भा दा हा हून अग्गें जाना ते अग्गें स्हाब देना ते गुरु बचा। ते गुरु ने स्हारा बी दित्ता कि तू चिंता निं कर, तुगी मैं बचाई लैगा, तुगी भगवान दे घर भेजी ओड़ना। तू सिर्फ भगवान आह्ले पासै ख्याल कर ते अग्गें पिच्छें दा मन हटाई लै। जेह्ड़ा भगवान आह्ले पासै ख्याल करदा ना, ओह् सुखी होई जंदा, ओह्दे स्यापे मकाई ओड़दा भगवान। पक्की गल्ल। ओह् दुनिया आंह्गर लेखा फिर कलपदा नेईं। सुखदेव भगवान सना दे, राजा, इक समें कैलाश पर्वत उप्पर शिवजी महाराज दा बी मन कीता, मैं बी कथा सुनी। देवी देवता बी कथा सुनने लेई तरसदे न महाराज जी। कथा सब तू बड्डा पुन्न ऐ, एह्दे कोलू बड्डा पुन्न कोई नेईं, कथा सुनना। एह्दे बराबर दा कोई पुन्न नेईं ऐ। बाकी पुन्न दे सब ख'ल्ल न। शिवजी दा बी मन कीता कि मैं बी कुतै कथा सुनियां, ते कथा सिर्फ इस धरती पर गै ऐ, होर कुतै निं ऐ। बाकी लोकें च कथा निं ऐ। शुक्र करो कि भारत देश च साढ़ा जन्म होए, जित्थे अच्छे अच्छे संत मिली जंदे, भगवान दी कथा मिली जंदी। जे कुतै बाहर जम्मे दे होंदे ते कुत्थे कथा? जिसलै शिवजी महाराज कथा सुनन जान लगे ते माता पार्वती सती माता कन्नै बैठी दी। सती माता पुच्छन लगी, "हे महादेव, हे भोले बाबा, हे स्वामी, तुस अज्ज कुत्थै चली पे समाधि छोड़ियै? इ'यां तुस सारी दिन समाधि लाई रखदे, अज्ज कुत्थै जा दे?" शिवजी आखन लगे, "देवी, अज्ज मेरा मन कथा सुनने गी करा दा।" कथा बिच बी भगवान गै बंदे गी बुलांदा। भगवान गै बंदे दे हिरदे बिच बेहियै उसी चुक्कियै कथा च लेई आंदा, जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होंदी। शिवजी आखा दे, "देवी, अज्ज मेरा मन करा दा कथा सुनने गी।" कुत्थै होआ दी कथा महाराज जी? शिवजी आखा दे, "दंडकारे वन अगस्त मुनि दे आश्रम। अज्ज कथा बौह्न लगी ऐ उत्थै, मैं चलेआ, इक म्हीना कथा होनी, इक म्हीना मैं उत्थै गै रौह्ना।" सती माता आखन लगी, "प्रभु, फिर मिगी बी कन्नै लेई चलो।" शिवजी ने आखेआ, "तूं बी चल।" चली पे शिवजी ते माता सती कथा सुनने वास्ते। लिखे दा तुलसीदास ने बड़ा सुंदर, एक बार त्रेता युग माहे, शंभु गए कुंभज ऋषि पाहे। श्री राम जय जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। संग सती जग जननी भवानी। शिव जी दे कन्नै कु'न जा दी? जग जननी, जगदम्बा। संग सती जग जननी भवानी। पूज्य ऋषि अखिलेश्वर जानी। जिसलै शिव जी ते माता सती नंदी पर बेहियै कथा सुनन चले, अगस्त मुनि दे आश्रम च आए, जेह्दे मुख बिच्चों वेद निकले दे, ओह् बी कथा सुनन जा दे। एह् निं सोचना कि मिगी सारियां कथां औंदियां ते मिगी कथा सुना, एह् सोचना गै नेईं। कथा गी सुनदे रौह्गे ते मन जेह्ड़ा ओह् कंट्रोल च रौह्ग। इसी बार-बार सुनना। तो ऋषि ने दिक्खेआ कि शिव जी ते माता सती आए। ऋषि फटोफट आरती सजाइयै दौड़े शिव जी दी आरती करने वास्तै। कोई बड्डा बंदा आवे ते भाई ओह्दी पूजा भी करने पौंदी। फटोफट ऋषि ने आरती सजाई तो फटोफट शिव जी दी ते माता सती दी आरती करने वास्तै दौड़े। पूज्य ऋषि अखिलेश्वर जानी। जिसलै आरती कीती, पूजा कीती शिव जी दी, शिव जी आखन लगे, "सती, इसी साधु आखदे, एह् साधु आ।" पूजा असें करनी ही दी, क्योंकि कथा करने आह्ला ऐ, पर एह् साढ़ी पूजा करा दा। एह्दे च साधु आह्ले लक्षण न। ते फिर जिसलै उन्नै माता सती दी आरती कीती ना, ते सती माता आखन लगी, "भोले बाबा, जेह्ड़ा पैह्ले गै डरदे मारे साढ़ियां आरतियां करा दा, उन्न केह् कथा सनानी?" दिक्खो, शिव जी गी उस साधु बिच गुण लब्भे, सती गी उस साधु बिच अवगुण लब्भे। शिव जी गी भगवान मिली गे ते सती गी आत्म हत्या करनी पेई। कैली कि जिसलै बंदा कथा वाचक दे विच अवगुण दिखदा ऐ, बंदे कोल अपराध होई जंदा, पाप होई जंदा, उसी कथा दा फल नहीं मिलदा। सती कोल अपराध होई कि जेह्ड़ा उन्नै ऋषि दे विच अवगुण दिक्खेआ। कथा शुरू होई, राम कथा। शिव जी ते माता सती दोए कथा विच बैठे दे। शिव जी गी बड़ा आनंद आया कथा सुनने दा, बड़ा मजा आया। मजा उसी गै आंदा जिसी लगन होवे भगवान कन्नै। जिसी लगन नहीं होवे, उसी कथा विच बेहियै भी मजा नहीं आंदा। शिव जी गी बड़ा आनंद आया कथा दा, ते सती जेह्ड़ी ही कथा विच बैठी पर मजा नहीं आया, क्योंकि कथा च उन्न मन गै नहीं लाया। ते जेह्ड़ा कथा सुनग नहीं, उसी मजा कुत्थों? जिसलै म्हीने बाद च कथा मुक्की, समाप्त होई कथा, ते शिव जी ने आखेआ, "वाह, नजारा आई गेआ, मजा आई गेआ कथा सुनियै। चल सती, हुन चलचे कलाश उप्पर।" शिव जी ने आखेआ, "देवी, इस ब्राह्मण ने कथा सनाई ऐ, हुन इस ब्राह्मण गी दक्षिणा देई लैचे।" सती माता आखन लगी, "प्रभु, देओ दक्षिणा, दक्षिणा देनी चाहिए।" क्योंकि जिन्ना चिर अस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा नहीं धरगे, उस कथा दा फल सानू नहीं लब्भना। की नहीं लब्भना? ओह् फल ब्राह्मण कोल गै रौह्ना। दक्षिणा जेह्ड़ी ऐ, एह् यज्ञ दी पत्नी ऐ ते फल जेह्ड़ा उं'दा पुत्तर ऐ। तक्षणा दा पुत्तर केह् ऐ? फल। जग्गे भगवान दी पत्नी दा नां दक्षिणा ते फल उं'दे पुत्तर दा नां। जिसलै अस कोई कर्म करवाने आं, कुसै आचार्य कोलू, ब्राह्मण कोलू, गुरु कोलू, संत कोलू, तो फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। कैली दिन्ने आं दक्षिणा भला? सुनो, की दिन्ने आं अस दक्षिणा? जिसलै अस घरा बिच कोई रमायण पाठ कराने आं, भागवत पाठ कराने आं, कोई महामृत्युंजय दा जप कराने आं, कोई बरसगंढ करवाने आं, फिर अस ओह्दे बाद च ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। कैली दिन्ने आं भला? ओह्दा केह् कारण ऐ? ओह्दा एह् कारण ऐ, एह् जेह्ड़ा कर्म असें करवाया ऐ, एह्दा फल सानू लब्भी जा, तां अस दक्षिणा दिन्ने। जिन्ना चिर अस उस ब्राह्मण गी दक्षिणा निं देगे, ओह् फल उस ब्राह्मण दे कोल रौह्ना, जजमान गी निं लब्भना। इस करियै दक्षिणा दित्ती जंदी। और फिर शास्त्र च लिखे दा ऐ कि जिन्नी दक्षिणा अस लेट करगे, इन्नी ओह् डबल होंदी जंदी। केईं बारी अस कुसै ब्राह्मण कोलू ब्याह करवाने आं, कोई पाठ कराने आं, उसी आखने आं, "पंडित जी, अजें बेह्ला निं, हफ्ते बाद आएओ।" शास्त्रें च लिखे दा, इक दिन बी लेट होई जाए ते उसी डबल देने पौंदे। जिन्नी जिन्नी लेट होंदी जाग, इन्ने इन्ने पैसे ओह् बधदे जंदे, डबल होंदे जंदे। दक्षिणा जिन्नी होई सके जल्दी दे, कि फल सानू लब्भे। शिव जी महाराज आखा दे, "देवी, इस ब्राह्मण कोलू कथा सुनियै इसी दक्षिणा देचै, कथा दा फल थ्होवे।" सती माता आखन लगी, "देओ प्रभु दक्षिणा।" शिव जी ने पुच्छेआ, "बोलो महात्मा जी, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ? तुसें कथा सनाई ऐ, केह् दक्षिणा?" अगस्त मुनि आखन लगे, "भोले बाबा, मैं कोई दक्षिणा लेई कथा नहीं सनांदा, मैं कथा अपने मजे लेई सनांदा, अपनी आत्मा गी सुख देने लेई सनांदा, अपने मजे लेई। कथा गानी चाहिदी अपने स्वाद लेई, कथा सनानी चाहिदी अपने मजे लेई।" जिल्लै अस कथा गी सनाने लेई, जिल्लै ध्यान साढ़ा दाएं बाएं होग, फिर अस कथा नहीं सनाई सकदे। फिर साढ़ा ध्यान दाएं बाएं होना। अगस्त मुनि ने आखेआ कि मैं कथा अपने मजे लेई सनाना महाराज जी, मैं कोई दक्षिणा लेई थोड़ी सनाना, क्योंकि मैं ब्राह्मण आं। ब्राह्मण दा कर्म ऐ कथा, वेद शास्त्र पढ़ने, वेद शास्त्र पढ़ियै लोकें गी सनाने, क्योंकि मेरा धर्म ऐ, मेरा कर्म ऐ। तो शंकर बाबा आखन लगे, "पंडित जी, थुआड़ा धर्म ऐ कथा सनाना, पर साढ़ा धर्म ऐ दक्षिणा देना। साढ़ा भी धर्म ऐ, क्योंकि जे अस दक्षिणा नहीं देगे, फल नहीं सानू लब्भना। बोलो, केह् दक्षिणा? तुस अपना धर्म नभाओ, अस अपना धर्म नभाने।" जियां कृष्ण भगवान ने संदीपनी ऋषि कोलू विद्या पढ़ी, ते उन्नै आखेआ, "गुरु जी, बोलो, केह् दक्षिणा देआं?" ते गुरु जी ने आखेआ, "भई, मी ब्राह्मण आं, मेरा कम्म ऐ पढ़ाना, मी कोई स्हान थोड़े करां।" ते गुरु माता कोल बोली, उसी पता भगवान ऐ। गुरु माता ने आखेआ, "प्रभु, मिगी पता तुस भगवान ओ। जे दक्षिणा देनी ते इक चीजा दी दे, मेरा पुत्तर मरे दे 4 साल होई गे, डुब्बियै, उसी वापस लेआई दे, इयै दक्षिणा दे।" ते अगस्त मुनि ने केह् दक्षिणा मंगी? अगस्त मुनि ने दक्षिणा मंगी, "हे भोले बाबा, जे तुसें जरूर दक्षिणा देनी ऐ ते मिगी एह् दक्षिणा देओ कि जिस राम दी कथा गांदे गांदे मैं बुड्ढा होई गेआ, अजें धोड़ी उस राम दे दर्शन नहीं होए। बोले, बाबा, दर्शन होंदे भक्ति कन्नै, ते भक्ति दे आचार्य ओ तुस महाराज जी, थुआड़े बगैरा भगवान नहीं मिलदे। शिव जी दा आशीर्वाद होवे ते भगवान मिलदा। शिव जी ऐ सतगुरु, ते सतगुरु दे आशीर्वाद दे बगैरा भगवान नहीं मिलदे। महाराज जी, जे तुसें जरूरी दक्षिणा देनी ऐ ते मिगी एह् दक्षिणा देओ कि जिस राम दी कथा गांदे गांदे मैं बुड्ढा होई जां, अजें ओह् राम दिक्खेआ नहीं, आशीर्वाद थुआड़े कन्नै ओह् राम चलियै मेरे आश्रम च आवे ते मैं रज्जी रज्जी ओह्दे दर्शन करां, इ'यै मेरी दक्षिणा। उ'नें लोकें दियां बड़ियां उच्चियां सोचां होंदियां। मंगो जेह्ड़ी चीज दुर्लभ ऐ, जेह्ड़ी चीज पैसें कन्नै लब्भी जंदी, ओह् की मंगनी? भक्ति पैसें कन्नै नहीं लभदी, भक्ति लभदी गुरुएं दी किरपा कन्नै। ते भक्ति मंगो भगवान कोल, जेह्ड़ी मुल्लें लब्भनी ऐ, ओह् उसी नहीं मंगना। अगस्त मुनि ने किन्नी शैल चीज मंगी कि मिगी भगवान मिलन। शिव जी महाराज ने आखेआ, जा, मैं आशीर्वाद दिन्ना तुगी महात्मा, तू म्हीना कथा सनाई ऐ, मैं तुगी दक्षिणा एह् दिन्ना कि जिस राम दी कथा तू गाना, ओह् राम चलियै तेरे आश्रम च थोड़े दिनें बाद औने आह्ला ऐ। इस मौके ओह्दा अवतार होई चुके दा ऐ अयोध्या दे विच, ओह् औने आह्ला तेरे घर, जरूर आ। महात्मा खुश होई, एह् दक्षिणा। ते जे कोई पंडित हे ते पिंडा आह्ली कमेटी गेई, "पंडित जी, असें कथा सुननी ऐ, कथा करवानी ऐ थुआड़े कोल भागवत, ते केह् लैगे ओ?" पंडित ने आखेआ, "किन्ने क लोक कथा सुनन औंदे?" आखला, "महाराज, पिंड बड्डा ऐ, मिगी अंग लेखा दुनिया ते होनी कथा सुनने आह्ली काफी।" ते पंडित ने भी एह् सोचेआ भी जे मती दुनिया कथा सुनन औग ते केह् लोड़ ऐ इ'नें, इं'दे कन्नै। उ'न्नै आखेआ, "जेह्ड़ा चढ़ावा होग, ओह् मिगी देई ओड़ेओ, जेह्ड़ी चढ़तल होग, ओह् मिगी देई ओड़ेओ।" गल्ल मुक्की। पंडित ने सोचेआ, दुनिया आई, चढ़ावा बथेरा होना ते बड़ा मेरा कम्म होई जाना। जिसलै पैह्ले दिन गै कथा करन बैठे पंडित जी, ते पंडित जी कोल खोई गेआ बेचारे कोल। आखन लगा, "भगवान गी कोई लोड़ नहीं पैसा चढ़ाने दी, भगवान फुल्लें कन्नै खुश होई जंदे, फुल्लें कन्नै भगवान खुश होई जंदे।" ते जेह्ड़ा पिंडा दा प्रधान हा, कमेटी मैंबर, ओह् आखन लगा, "भाई, खबरदार कुसै ने पैसा चढ़ाया, जे भगवान फुल्लें कन्नै खुश होंदा ते फिर फुल्ल गै चढ़ाओ।" हून पंडित ने कीते दा बेचारे ने चढ़ावा, ते पिंड हे कोई सारे मूर्खें दा। महाराज जी, लोक लगे फुल्ल चढ़ान, पंता गी ओड़ना रोज दब्बी फुल्लें कन्नै। ते पंता ने दिक्खनी त्रांबड़ी, त्रांबड़ी च कक्ख बी है नहीं। हून कथा सिर अपना करनी ही। जिन्न आखना, क्योंकि जेह्ड़ा प्रधान आ, उन्न आखे दा हा भी जद गुरु होर आखा दे भी फुल्लें कन्नै भगवान खुश होंदा, ते लोड़ केह् ऐ पैसे चढ़ाइयै? ते लोक बी सारे मन्नी गे। लगे फुल्ल चढ़न, लगे फुल्ल चढ़न, पैसा कोई नहीं चढ़ाया। पंता दा बीपी चढ़दा गेआ रोज महाराज, कथा कुत्थूं गानी ही बेचारे ने। जिसलै दिन सतमां हा, कथा मुक्की ते कमेटी आनी खड़ोती, "पंडित जी खुश हो ना, खुशी खुशी जायो।" ते पंता कोल गुस्से च खोई गेआ बेचारे कोल, चढ़दा गै, चढ़ावा गै कोई नहीं होए दा, सारे फुल्ल चाढ़े दे। पंता कोल बी गुस्से च खोई, आखला, "भाई खुश तां होना, मेरा बी टब्बर घर ऐ निक्का निक्का, ओह् मी 7 दिनें घर कि'यां जाना? खुश तां होना जे तुस मिगी बाह्रो बाह्र शमशान घाट लेई जाओ। ते पिंडा आह्ले अग्गें उ'ऐ ले हे सारे। आखन लगे, "भाई, गुरु दी आज्ञा दा पालन करना, क्योंकि जे अस गुरु दी गल्ल निं मन्नी ते साढ़ा कथा सुनने दा फायदा केह् ऐ? इ'यां करो, मंगवाओ तरखाना गी ते इक अर्थी बनाओ।" गुरु होरें गी अर्थी पर ब्हालियै शमशान घाट ले। महाराज जी, अर्थी त्यार होई, मूर्खें दा पिंड, अर्थी बनी गेई। गुरु बी दिक्खा दा, "एह् ते सच्चें बनान लगी पे न।" ते इक पासे ओह् गुरु दी आज्ञा मनदे। अर्थी त्यार होई, ओह् आखदा, "कोह्दे लेई?" आखदा, "गुरु जी, असें बड़े स्वागत कन्नै लेना, थुआड़ी गल्ल थोड़े कट्टी सकदे, एह् थुआड़े लेई बना दी।" ओह् बेचारा सोचा दा, "भला बेवकूफें दे त्रेह्टे चढ़े, मी ते ऐवें ऐवें आखेआ, पर एह् समझेआ निं।" जिसलै उ'नें आखेआ, मुड़े नौजवान, "भाई, चुक्की लैओ गुरु होरें गी उप्पर।" भाई, चुक्की लेआ महाराज जी, जाई अर्थी पर लटाया। अर्थी पर लटाइयै रस्सा पाया, आखन लगे, "लेई चलो, बाजे लाओ, ढोल लाओ, चलो शमशान घाट।" गुरु महाराज आखा दे, "मिगी शमशान घाट जाइयै फूकी ओड़ो भाई, तां गै आशीर्वाद लब्भना जे अस गुरु दी गल्ल मनगे।" ओह् बेचारा गुरु बथेरा टटेआए। हून ओह्दी कु'न सुने, पिच्छे बाजे बज्जा दे, ढोल बज्जा दे, हरि बोल, राम बोल, सारा पिंड, कथा मुक्की दी ते सिद्धा शमशान घाट गी जा दे। ओह् कल्ला उप्पर केह् करे, ओह् बथेरा रोवे, बन्ने दा उप्पर उसी। पिच्छे बाजे बज्जा दे, ढोल बज्जा दे, हरि बोल, राम बोल, चली पे शमशान घाट गी। जिसलै बजारा चू जा दी ही ना अर्थी, ते राजे दी नजर पेई गेई, बादशाह दी, "भी मोए दा बंदा शमशान घाट लेंदे, पागल जींदा लेआ दे।" ओह् बेचारा बथेरा करला दा, पर ओह्दी कल्ले दी सुना दा कोई निं ही। पिच्छे झूम चढ़े दा हरि बोल, राम बोल दा। बादशाह ने आखेआ, "ओ रुको, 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 केह् गल्ल ऐ भाई, एह् बंदा जींदा कैह्दे लेई तुस लेआ दे ओ, कुत्थै लेआ दे ओ इसी?" आखन लगे, "महाराज, अस ते गुरु दी आज्ञा दा पालन करा दे आं।" उन्नै आखेआ, "केह् गुरु दी आज्ञा?" आखन लगे, "महाराज, असें कथा सुनी ऐ।" ते उन्नै आखेआ, "कथा सुनी ते केह्?" "महाराज, गुरु होर आखा दे, 'मिगी शमशान घाट छोड़ी आओ।' ते अस, महाराज, गुरु दी गल्ल निं मन्ननी ते कुदी मन्ननी?" ते गुरु, ओह् बेचारा बोलेआ, आखन लगा, "महाराज, मेरी इक सुनेओ।" राजे ने आखेआ, "एह्दी बी सुनी लैओ, भाई, खोलो ते सेही पैह्लें इसी।" खोलेआ, उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "गुरु जी, एह् ना सारे मूर्ख, ते मेरी खलासी कराओ, मी कथा करना बंद गै करी ओड़ो, में निं कथा दोबारा करना।" जे बादशाह निं मिले ते गुरु ते जींदा फूकी ओड़ेआ। इ'यै लेई आज्ञा बी नेईं मन्ननी कि जेह्दे कन्नै, तो मी तां सना दा हा, उस्सा समें शंकर बाबा ने आशीर्वाद देई दित्ता, "जा, तेरे घर भगवान आ।" एह् दक्षिणा नहीं। शिव जी दे बगैरा भगवान नहीं। जिसलै महाराज ओह् बापस आवा दे हे ना, कथा सुनियै ते शिव जी ते सती माता कैलाश उप्पर जान लगे। शिव जी ने आखेआ, "सती, दिक्ख, ब्राह्मण ने किन्नी सुंदर कथा सनाई, किन्ना मजा आया कथा दा।" शिव जी आखन लगे, "सुनी कथा सती?" आखन लगी, "महाराज, मी निं सुनी ऐ।" उन्नै आखेआ, "तूं म्हीना मेरे कन्नै अग्गें बेही रेही, तूं कथा निं सुनी?" आखन लगी, "महाराज, जेह्ड़ी कथा इसी औंदी, ओह् तुसें निं औंदी। दस्सो, आपे कुतै टैम लग्गग ते में थुआड़े कोल सुनी लैगी।" शंकर बाबा ने आखेआ, "देवी, टैम निं लगदा, टैम निं बंदे गी लगदा। जेह्ड़ा बंदा मौका खंझाई ओड़े, आखे, 'मी बाद च करी लैंगा,' निं होंदा। अच्छा कम्म जिल्लै मौका लगदा, फटोफट करी ओड़ो, फटोफट। उसी निं दिक्खना भी टैम लग्गग, खरे अगला टैम औना कि नेईं औना।" शिव जी ने आखेआ, "सती, एह् तू बड़ा बड्डा पाप कीता। एह् कोई निक्का पाप निं होआ तेरे कोल, बड्डा। क्योंकि तू भगवान दी कथा निं सुनी। म्हीना तू कथा च बेही रेही ते सुनी निं। एह् पाप होई गेआ तेरे कोल।" ते पाप जेह्ड़ा बंदे गी भगवान कोलू दूर करी ओड़दा ऐ। जि'यां जि'यां बंदा पाप करदा, ओह् भगवान दी कथा कोलू, भगवान कोलू दूर होई जंदा। जा दे हे दोए शिवजी ते सती माता रस्ते दे बिच, अग्गे उसले भगवान दा अवतार होई चुके दा। रावण सीता गी लेई गेदा हा ते राम ते लक्ष्मण नंगे पैरें जंगलें दे बिच, दंडकारे वन बिच सीता गी तुप्पा दे। ते राम रोई रोई आखा दे हे, "मेरी सीता कु'न लेई गेआ, मेरी सीता कु'न लेई गेआ?" शंकर भगवान उप्परें जा दे हे, कन्नै सती बैठी दी ही। शंकर भगवान ने जिसलै दर्शन कीते राम ते लक्ष्मण दे, ते रौह्न निं होया। यकदम बंदे गी सामने भगवान लब्भी जाए ते बंदे कोलू अपने आप जकारा बलोई जंदा, बलोई जंदा नेईं? हून तुसें गी इत्थै भगवान लब्भी जाए, तुआढ़े अंदर निं जय जयकार होन लगी पौंदी? जिसलै सामने भगवान दिक्खे शिवजी ने, ते शिवजी महाराज कोलू खोई गेआ। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। मस्ती आई गेई शिवजी। वाह प्रभु वाह, दो हत्थ जोड़ियै शिवजी ने प्रणाम कीता। प्रभु, एह् केह् लीला करा दे ओ? एह् केह् दुनिया गी लीला करियै दस्सा दे ओ भगवान? तुसें गी एह् दुनिया कि'यां पहचानग? सारी दुनिया दे मालक ते रोई रोइयै पुच्छा दे ओ वृक्षें गी कि मेरी सीता कु'न लेई गेआ? किन्नी लीला करियै दुनिया गी दस्सा दे ओ, ड्रामे करियै। सीता ते तुसें अग्नि गी देई ओड़ी। सीता ते तुसें अग्नि गी आखेआ हा भई सीता गी रक्खी लै थोड़ा चिर, मी राक्षसें दा, निशाचरें गी खत्म करियै ते तेरे कोल सीता आनियै लेई लैंग। एह् केह्ड़ा ड्रामा करियै लोकें गी दस्सा दे ओ? प्रभु, एह् केह् नाटक करा दे? जि'यां सिनेमे बिच निं किन्ने किन्ने सोह्ने रोल करी ओड़दा, कोई प्यो पुत्तरा दा करी ओड़दा, कोई जनानी बंदे दा करी ओड़दा, ते वाकया जेह्ड़ा बंदा फिल्म दिक्खा दा होंदा, पूरा रोआ दा होंदा उ'नेंगी दिक्खियै, पर ओह् इक नाटक करा दे होंदे, ओह् इक नाटक करा दे होंदे, ओह् सब झूठ होंदा। इ'यां गै शिवजी महाराज ने आखेआ, "प्रभु, एह् केह् नाटक करा दे ओ, दुनिया गी दस्सा दे ओ? दुनिया तुसें कि'यां पहचानग कि भगवान?" ते सती माता दिक्खा दी, भोले बाबा जोरी जोरी जकारे बोला दे, कल्ले गै बड़े खुश होआ दे, कोह्दे कन्नै गल्लां करा दे? अज्ज कोई मता नशा होई गेदा खरे। सती माता पुछदी, "भोले बाबा, केह् होई गेआ तुसें गी? केह् पागलें आंगर लेखा जकारे बोली जा दे ओ कल्ले गै?" शिवजी आखा दे, "सती, एह् जेह्ड़े दो जागत फिरा दे ना नंगे पैरें, इक गोरा ते इक काला, एह् भगवान दा अवतार ऐ। जिदी अस कथा सुनियै आवा दे आं ना, एह् उ'ऐ परमात्मा ई। नमस्कार कर इसी, प्रणाम कर सती, जिदी म्हीना कथा सुनियै आवा दे आं, उ'ऐ ते है एह्।" सती आखा दी, "दिक्खां, भगवान कड्ढी मारेआ, पैरें नुक्का निं ऐ, धोती फट्टी दी कंडे कन्नै, जनानी दे बजोग च रोआ दा, एह् कैह्दा भगवान?" शिवजी आखन लगे, "सती, जे तू कथा सुनी दी होंदी ते मेरे आंगर लेखा तू बी पहचानी जंदी। तू कथा निं ना सुनी, इस करियै तू पहचानी निं सका।" भगवान गी ओह् लोक पहचानदे जेह्ड़े भगवान दियां कथां सुनदे। देवी, तां तुगी मैं आखदा हा ना कि तू कथा सुन, मन चित्त लाइयै, तू निं सुनी, तां तेरे कोल भगवान निं पनछोया। एह् भगवान ही, नमस्कार कर इसी, जि'यां मी कीती ऐ। आखन लगी, "मी कोई थुआड़े आंगर लेखा भोली भाली थोड़े आं, मी दक्ष दी कुड़ी आं, मी पढ़ी लिखी दी आं, मी एमए कीती दी ऐ, पीएचडी कीती दी ऐ। मैं दक्ष, दक्ष होंदा जेह्ड़ा बड़ा स्याना बंदा, मी ओह्दी कुड़ी होगी, पर भगवान दे पहचानने च स्यानपा निं जंदी।" गुरु नानक ने आखे दा, "लक्खां स्यानपां होन ते इक ना चले नाल।" इत्थै स्यानापन निं चलदा, इत्थै भोलापन चलदा। इत्थै स्याने बनियै गल्ल निं बनदी। इत्थै उ'ऐ लोक कामयाब न जेह्ड़े भोले भाले न। स्याना बनना लोकें गी ठग्गने लेई, उत्थै चली जंदा स्यानापन। संसार गी धोखा देने लेई स्याने बनना, पर रब्ब गी पाने लेई भोले बनना। आखन लगी, "मी थुआड़े आंगर लेखा थोड़े आं, में जेह्ड़ा इ'यां जने खने गी प्रणाम करदी रौह्ङ। मी पढ़ी लिखी दी होगी, मी पैह्ले परीक्षा लैङ ते फिर प्रणाम करङ।" शिव जी ने आखेआ, "सती, एह् दूआ पाप होई गेआ तेरे कोल। पैह्ला पाप एह् कि तू कथा निं सुनी, दूआ पाप एह् होई गेआ कि मिगी सारी दुनिया सतगुरु आखदी ऐ, मेरे कोलू बड्डा गुरु कोई निं ऐ। शिव जी तिन्न लोक दा गुरु ऐ। ब्रह्मा विष्णु जैसे भी मेरे अग्गे सिर झुकांदे न, सारे देवता सिर झुकांदे न, हर कोई मेरी गल्ल मनदा, तू मेरी गल्ल निं मन्ना दी, तू मेरी पत्नी ऐ।" मी आखा दा भगवान, आखा दी मी निं मन्नदी। इक गल्ल तुस ध्रोइयै दिक्खी लैओ, बंदा जिन्ना मर्जी स्याना होग ना, घरा आह्ली ओह्दी गल्ल नेईं सुनग। दूए दी गल्ल सुनी लै। बंदा जिड्डा मर्जी कथावाचक हो, पर मुश्किल। उस्सा समें सती आखा दी, "मी परीक्षा लैनी, पैह्ले चैक करना भला भगवान है बी है कि नेईं। मी थुआड़े आंगर लेखा प्रणाम निं करना।" शिव जी ने आखेआ, "तेरी मर्जी भाई, जि'यां तू करना कर, पर उ'आं है भगवान।" भगवान गी ओह् लोक पहचानदे जिंदी तीसरा नेत्र खु'ल्ली गेदा। दुर्योधन रोज कृष्ण दे दर्शन करदा हा, पर कृष्ण गी कदें उन्न भगवान निं आखेआ, कृष्ण गी ग्वाला गै आखेआ। अभिमानी बंदा नेईं पहचानी सकदा भगवान गी। उस्सा समें सती आखन लगी, "भोले बाबा, तुस बवो हां इस बड़ा दे बूह्टे ख'ल्ल ते मी चैक करी आं भला भगवान है कि नेईं ऐ, परीक्षा लेई आं।" शिव जी ने आखेआ, "जा।" पर शिव जी ने आखेआ, "भगवान दी परीक्षा नेईं लैनी चाहिदी।" शिव जी बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बेही गे, माला कड्ढी ते राम राम जपन लगी पे। सती माता चली पेई परीक्षा लैने वास्ते राम दी, भला भगवान है कि नेईं। हालांकि शिव जी ने आखे दा हा कि भगवान। जिसलै सती माता जा दी ही ते रस्ते च उन्न केह् कीता? रूप बदली लेआ, सीता बनी गेई। सीता गी राम तुप्पा दे हे ना, सती ने सीता दा रूप बनाई लेआ। ते सीता बनियै ना, ते राम दे ते लक्ष्मण दे अग्गे अग्गे चली पेई। ते सीता गी तुप्पा दे ना, उ'नें जिसलै मिगी दिक्खेआ, उ'नें आखना, "इ'यै सीता।" जे ते भगवान ते आपे पहचानी लैग, ते जे मनुक्ख होया ते आपे पता लग्गी जाना। रावण चार वेद पढ़े दा ब्राह्मण राम गी नेईं पहचानी सकेआ। केह् फायदा उस पढ़ाई दा? सारी उम्र सोचदा रेहा मनुक्ख ऐ कि भगवान, हैनी पता लग्गा। केह् खट्टेआ महाराज? कक्ख निं खट्टेआ। भगवान गी नेईं पहचानने दा मतलब ओह्दा केह् फायदा ऐ? लाभ होया उसी, फायदा, नुकसान? 1 लख पुत्त, 1.25 लख नाती, रावण के घर दीया न बाती। रावण गी कोई लकड़ी देने आह्ला नेईं बचेआ। उस्सा समें सती ने सीता दा रूप बनाया ते राम ते लक्ष्मण दे अग्गे अग्गे जिसलै चली पेई नी, जिसलै अग्गे अग्गे चली पेई, राम ने ओह्दे अल पिट्ठ करी ओड़ी। राम ने दूए पासै मूंह करी ओड़ी। उन्न सोचेआ दिक्खेआ निं होना। फिर राम दे अग्गे होइयै चली पेई, राम ने फिर पिट्ठ परती ओड़ी। भगवान आखदे, पखंडी बंदे अल में दिखदा गै नेईं। जेह्ड़ा पखंड करी जावे, ओह्दे अल मी दिखदा ही नहीं। कपटी बंदे अल नहीं दिखदा। कपट कीते दा हा ना सती ने, सीता बनी दी ही, कपट करना। भगवान ओह्दे अल दिखदे जेह्ड़ा अंदरा बाह्रा इक जैसा होवे, जेह्ड़ा बाह्रा कुछ ते अंदरा कुछ, भगवान ओह्दी शक्ल बी नहीं दिखदे। मोहे कपट छल छिद्र न भावे। जिल्ले दो त्रै बारी अग्गे अग्गे चली ते लक्ष्मण आखन लगे, "भैया, एह् कौन ऐ? कोई राक्षियानी ते नहीं ऐ?" लक्ष्मण आखन लगे, "भैया, कोई राक्षियानी ते नहीं ऐ? मेरी भरजाई दा रूप धारियै थुआड़े अग्गे अग्गे चला दी।" क्योंकि राक्षस केईं किस्में दे रूप बनाई लैंदे हे। कदें सुन्ने दे मृग बनी जंदे हे, कदें कुछ बनी जंदे हे। "भैया, एह् कोई राक्षियानी ते नहीं ऐ? कौन ऐ जिन्न सीता दा रूप बनाए दा?" क्योंकि जेह्ड़ी मेरी भाभी ही सीता माता, ओह् ते कदें थुआड़े अग्गे चली गै नहीं ही, ओह् ते थुआड़े पिच्छे चलदी ही। एह् नकली सीता कौन आई ऐ जेह्ड़ी थुआड़े अग्गे अग्गे चला दी? लक्ष्मण पहचानी गेआ उसी कि असली है नहीं, क्योंकि लक्ष्मण संत हे ना, संत भी पहचानी जंदा पखंड गी। सीता ते कदें थुआड़े अग्गे नहीं चली, ओह् ते उत्थे जित्थे तुस पैर रखदे हो, उत्थे पैर भी नहीं रखदी, पैर भी बचाइयै परे रखदी ही। पर एह् कौन ऐ जेह्ड़ी थुआड़े अग्गे अग्गे चला दी? उस मौके राम ने सोचेआ, इन्न कपट करना नहीं छोड़ना। उस मौके राम ने आखेआ, "माता, प्रणाम ऐ तुसें, तुस कल्ले इस जंगल च कुत्थे फिरा दे? भोले बाबा कुत्थे न? महादेव कुत्थे न? तुसें कल्ले नहीं फिरना चाहिदा इस जंगल च, बड़े बड़े भयंकर राक्षस न। मेरी पत्नी गी लेइयै ते तुस की कल्ले फिरा दे?" जिसलै उन्नै आखेआ, "माता जी, तुस कल्ले?" ते सती दा रंग उड्डी गेआ। सती दा रंग उड्डी गेआ। उन्नै सोचेआ, "एह् ते सच्चे भगवान ऐ, एह् ते पहचानी ऐ मिगी, मी ते सीता बनी दी ऐ, मिगी तां बी पहचानी ऐ।" सती दा रंग उड्डी गेआ, काला स्याह होई गेआ। "भोले बाबा कुत्थे न? महादेव कुत्थे न?" राम जी आखा दे, "तुस कल्ले की फिरा दे? तुसें नेईं कल्ले फिरना चाहिदे न जंगलें च।" सती दा रंग उड्डी गेआ, सती डरदी मारी नट्ठी। "एह् ते सच्चे भगवान ऐ, मी ते बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ, बड़ी बड्डी गलती करी ओड़ी, जेह्ड़ी अपने पति दी गल्ल नहीं मन्नी, जेह्ड़ी अपने पति दी गल्ल नहीं मन्नी।" एह् ते भगवान। दौड़दी मारी जिसलै शिव जी कोल गेई, अग्गे शिव जी ने समाधि बिच सब कुछ दिक्खी लेदा, कि इन्न केह् केह् ड्रामा कीता। शिव जी ने आखेआ, "सती, सना, लेई आई परीक्षा, है भगवान एह् नेईं?" आखन लगी, "महाराज, मी गेई गै निं ते मी रस्ते च मुड़ी आई, मी सोचेआ होना भगवान, केह् लोड़ ऐ उत्थै जाइयै।" झूठ मारी ओड़ेआ। कोह्दे कन्नै झूठ? भोले बाबा कन्नै। इक झूठ मारने लेई 100 झूठ तुसें मारने पौना छपालने लेई। आखा दी, "मी गेई थोड़े आं, मी ते इ'यां रस्ते च आई, मी आखेआ ठीक आखा दे होने मेरे पति देव, भगवान गै होने।" ते लेई आई दी ही परीक्षा। जिसलै झूठ मारेआ ना, शंकर बाबा ने आखेआ, "सती, इक तू पाप करनी ऐ, कथा बिच जाइयै कथा नहीं सुनदी, इक पाप। दूआ पाप, तू मेरी गल्ल नहीं मनदी, सारा संसार मेरी गल्ल मनदा, तू मेरी गल्ल नहीं मनदी। कि मी आखेआ हा तुगी भगवान आ, तू मन्नी नहीं, दूआ पाप। ते त्रीया पाप तू केह् कीता कि हुन तू झूठ मारा दी, ओह् बी मेरे कन्नै, त्रै लोक दे गुरु कन्नै। जा सती, तेरा त्याग कीता मैं, अज्ज दे बाद च तू मेरी पत्नी नहीं ते मैं तेरा पति नहीं।" सज्जनो, 87,000 साल दा वियोग होई गेआ, 87,000 साल दा। कथा नेईं सुनी, 87,000 साल भगवान शिव जी कोलों सती गी दूर रौह्ने पे। ते अस, साढ़ा केह् बना? इक कथा नहीं सुनी ते 87,000 साल दा वियोग। शिव जी ने 87,000 साल समाधि लाई ओड़ी, सती गी बुलाया गै नहीं। 87,000 साल रोंदी रौंह्दी ही, दुखी होंदी ही, "मी ऐवें झूठ मारेआ।" ओह् जेह्ड़ा झूठ मारे दा हा, ओह् जेह्ड़ी कथा नेईं ही सुनी दी, ओह् उसी अंदरा खंदी रौंह्दी ही। ओह् पाप उसी दुखी करी ओड़ेआ। पाप बंदे दा मन भड़काई ओड़दा। पापी बंदे दा मन भड़कदा रौंह्दा। सती दा मन भड़की गेआ। ना पति बलांदा ते ना केह् करना। 87,000 साल बाद शिव जी ने समाधि खोली ते सती दौड़दी गेई। जिसलै शिव जी ने राम राम कीता ना, सती दौड़दी, इक ते 87,000 साल दा वियोग होया, दूआ आत्महत्या करियै मरने पेआ। आत्महत्या करियै दक्ष दे घर मरने पेआ। एह् पाप लगदा जेह्ड़ा बंदा कथा नेईं सुनदा, उसी जन्म मरण ओह्दा लग्गे दा रौंह्दा। बोलो शंकर भगवान की। जय। अज्ज दी कथा गी इत्थै विराम, समां होई गेआ हून। तो अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े प्रेम सिंह कूल कलां दे, उं'दे पिता राज स्यानी, प्रेम सिंह, उं'दी तरफा अज्ज सारी संगत गी लंगर प्रसाद, भगवान गी जेह्ड़ा भोग लग्गेआ दाल चौल अंबल दा, उं'दे नां दी ताड़ी मारो। ताड़ी खु'ल्लियै मारा करो दानी बंदे दे नां दी। भगवान उं'दी अन्न धन दे भंडार भरियै रक्खे, उं'दी कमाई च बरकत करे। और इ'यै लेई जगह गै लग्गना चाहिदा। तो आओ हून, केह् आखा दे? हां, लेआओ। केह्ड़े बच्चे? लास्ट दिन करेंगे। ठीक है, लेआओ। तो आओ, इक भजन गाने आं, पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। कुछ बच्चे न जि'नेंगी सम्मानत करना, जेह्ड़े सेवादार बच्चे न, तो इक भजन गाइयै फिर आरती करने आं, ओह्दे बाद फिर लंगर प्रसाद करियै। हो जाइए गुलाम दे नज्जना पैंदा ए, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। हरि बोल। हरि बोल। जब आंख मिलावे अखियां दे अत्थरू वग जांदे। जब आंख मिलावे अखियां दे अत्थरू वग जांदे। लोकी कमले कमले आखन लगी जांदे। हाय, लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जद हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। आइयो, आइयो। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा। हरि बोल। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओ गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओ नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। ओ नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानियां, ओ अपने गुरां लेई हार बनानियां। ओ हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओ हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। जब लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। जद प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम नच्चना पैंदा ਏ। बोलो शंकर भगवान की जय। तो एह् नौजवान बच्चे इस ग्रां दे, जि'नेंगी दिक्खो सारे गै लाल लाल लग्गा दे न। आहा हा, एह् सोह्नी वर्दी लब्भी गेई तुसें। एह् हून तुसें 7 दिन वर्दी खोह्लनी निं ऐ। एह् पटके गला च रौह्न, सिरा पर ब'न्नी लैन, बक्खरे गै सेवादार लब्भन। भाई दिक्खो, जिस ग्रां च इन्ने नौजवान सेवादार होन ना, उत्थे ते एह् कम्म कक्ख बी है निं। उत्थे ते बड्डे बड्डे यज्ञ होई जंदे। तो चलो, भगवान दे आशीर्वाद कन्नै, माता रानी दी कृपा कन्नै एह् बच्चे नौजवान सेवा करा दे न। परमात्मा इ'नेंगी तंदरुस्त रक्खे, इंदियां नौकरियां लग्गन। जिंदे तो मैं सना दा हा, हून सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरीवाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। मेरा श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा। प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं किसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी। मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो बरसा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एकागोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय। केड़ी बेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं तुम के। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, श्रवण सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरणी लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, भगवन कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मण।